सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। बोलो शंकर भगवान की जय। नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोंकारमूलं तुरीयं गिराज्ञानगोऽतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसारपारं नतोऽहम्। नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। तुषारादिसङ्काशगौरं गम्भीरं मनोभूतकोटिप्रभासि शरीरं भूमौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्बालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा। नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। मीठी मीठी ताली बजाते हुए भगवान शंकर का ध्यान करें। जय हो। चलत्कुण्डलं सुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशं अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं त्रिशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं। नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा सच्चिदानन्द दाता पुरारी चिदानन्द सन्दोह मोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी। त्रिपुरारी। नमामीशमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्ममेकस्वरूपम्। यावत् उमानाथ पादारविन्दं भजन्तीह लोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासम्। नमामीशमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा शम्भो तुभ्यं। जराजन्मदुःखौघतापहन्यमानं प्रभो पाहि आपन्नमामीश शम्भो। नमामीशमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण हरतोषये। ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। सतगुरुदेव भगवान की जय। ना रोल श्यामा, मैं रुल गई आं। तेरे नाल प्यार पाके भुल गई आं। ना रोल श्यामा, मैं रुल गई आं। तेरे नाल प्यार पाके भुल गई आं। ओ दसो सखियो, मैं केड़ा रुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुल्लिया। ओ दसो सखियो, मैं केड़ा रुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुल्लिया। प्यार पाया सी मिलनी माई ने, प्यार पाया सी मिलनी चारी ने। झूठे बेरां विच दर्श दिखाया सी, झूठे बेरां विच दर्श दिखाया सी। ओ दसो सखियो, मैं केड़ा रुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुल्लिया। ओ दसो सखियो, मैं केड़ा रुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुल्लिया। प्यार पाया सी द्रोजा नारी ने, उन्नो साड़ी बिचा दर्श दिखाया सी, उन्नो साड़ी बिच दर्श दिखाया सी। ओ दसो सखियो, मैं केड़ा भुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुलिया। ओ दसो सखियो, मैं केड़ा भुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुलिया। श्री राधे। प्यार पाया सी मीरा बाई ने, प्यार पाया सी मीरा बाई ने, उन्नो जैहरा बिच दर्श दिखाया सी, उन्नो जैहरा बिच दर्श दिखाया सी। ओ दसो सखियो, मैं केड़ा रुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुलिया। ओ दसो सखियो, मैं केड़ा रुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुलिया। श्री राधे। हरि बोल, जय हो। हरि बोल। ना रोल श्यामा, मैं रुल गई आं, तेरे नाल प्यार पाके भुल गई आं। ना रोल श्यामा, मैं रुल गई आं, तेरे नाल प्यार पाके भुल गई आं। तेरे नाल प्यार पाके भुल गई आं। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। हरि ओम नारायण। श्री राधे, हरि ओम नारायण, हरि ओम। बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल की जय। आओ छोटा जेहा भाव गाइए। छोटा जेहा भाव केह् ऐ कि एह् भाव मिगी देवी होरें सना दे हे सवेरे, बैठे दे हे मेरे लागे ते मेरे नाल इक भाव भगवान दा सांझा करा दे हे ते मिगी सना दे हे। इक बारी केह् होआ, कृष्ण भगवान दी जेह्ड़ी बंसरी ऐ ओह् गोपियां ने लकाई लेई। ते कृष्ण भगवान जेह्ड़े न, ओह् केह् करदे न, गोपियां गी आखा दे, "गोपियो, मेरी बंसरी मिगी वापस देई ओड़ो।" गोपियां आखन लगियां कि राधा रानी ने जे बंसरी लकाई दी होगी ते कृष्ण ने चिकनी चुपड़ी गल्लां करनियां ते बंसरी खोई लैनी। अज्ज बंसरी ललिता सखी ने लकाई लेई ऐ कृष्ण भगवान दी। ते कृष्ण भगवान केह् आखा दे, "दे दो ना, दे दो ना मुरली हमारी जान, श्री राधा रानी दे दो ना।" दे दो ना, दे दो ना मुरली हमारी जान, श्री राधा रानी दे दो ना। हरि बोल, जय हो। मुरली के बिन कैसे बागों में जाऊं, बंशी के बिन कैसे बागों में जाऊं, बागों में जाऊं कैसे गाय चराऊं, बागों में जाऊं कैसे गाय चराऊं। और पालन हमारी गा, श्री राधा रानी दे दो ना। दे दो ना, दे दो ना, मुरली हमारी जान, श्री राधा रानी दे दो ना। जय हो, हरि बोल। मुरली के बिन कैसे मथुरा में जाऊं, मुरली के बिना कैसे मथुरा में जाऊं, मथुरा में जाऊं कैसे गौवारी जाऊं, और गौवा हमारी जान, श्री राधा रानी दे दो ना। दे दो ना, दे दो ना, मुरली हमारी जान, श्री राधा रानी दे दो ना। जय हो। मुरली के बिन कैसे बरसाने जाऊं, मुरली के बिन कैसे बरसाने जाऊं, बरसाने जाऊं कैसे गौकियारी जाऊं, बरसाने जाऊं कैसे सखियारी जाऊं, और सखियां हमारे प्राण, श्री राधा रानी दे दो ना। कि दे दो ना, दे दो ना, बंशी हमारी जान, श्री राधा रानी दे दो ना। और इस इस पिंड दा नांऽ केह् ऐ? पूरोपाना। इत्थै सत्संग चला दा ना, कृष्ण भगवान आखा दे कि मेरी बंसरी मिगी देई ओड़ो, मैं पूरोपाने सत्संग दे विच जाना। सखियां नहीं बंसरी देआ दियां। कृष्ण आखा दे, बंशी के बिन कैसे पूरोपाने जाऊं, मुरली के बिन कैसे कीर्तन में जाऊं, कीर्तन में जाऊं कैसे भक्तों को रिझाऊं, और भक्त हमारे प्राण, श्री राधा रानी दे दो ना। दे दो ना, दे दो ना, मुरली हमारी जान, श्री राधा रानी दे दो ना। कि भक्त हमारी जान, श्री राधा रानी दे दो ना। बोलिए श्री राधा रानी सरकार की जय। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। उमापति महादेव की जय। शेरावाली कृपा कीजिए माँ, अम्बे रानी दया कीजिए। जोतावाली कृपा कीजिए माँ, शेरावाली दया कीजिए। आंचल में छुपा लीजिए माँ, आंचल में छुपा लीजिए माँ, शेरावाली दया कीजिए माँ, अम्बे रानी कृपा कीजिए। जयकारा माँ शेरावाली का, समझा लीजिए। पलकों के सिंहासन पे मैंने तुमको बैठाया माँ, पलकों के सिंहासन पे मैंने तुमको बैठाया माँ, इस मन के अंदर ही तेरा द्वार सजाया माँ, इस मन के अंदर ही तेरा द्वार सजाया माँ, आके इसमें रहा कीजिए माँ, आके इसमें रहा कीजिए माँ, शेरावाली कृपा कीजिए माँ, जोतावाली दया कीजिए। हरि बोल, जय हो। पहले भी व्यर्थ हुआ, कई बार मेरा जीवन पहले भी व्यर्थ हुआ, कई बार मेरा जीवन मैं तोड़ नहीं पाया, मोह माया के बंधन मैं तोड़ नहीं पाया, मोह माया के बंधन। अब की बारी बचा लीजिए माँ, अब की बारी बचा लीजिए माँ, शेरां वाली कृपा कीजिए माँ, अम्बे रानी दया कीजिए। ताली बजाइए। हरि बोल, जय हो। कोई पाप करूं मैया, मेरे सामने आए ना, कोई पाप करूं मैया, मेरे सामने आए ना, जब जब तेरा भजन करूं, तू सामने आए माँ, जब जब तेरा भजन करूं, तू सामने आए माँ। तेरी भक्ति का वर दीजिए माँ, सच्ची भक्ति का वर दीजिए माँ, अम्बे रानी दया कीजिए माँ, जोता वाली कृपा कीजिए माँ, अम्बे रानी दया कीजिए माँ, आंचल में छुपा लीजिए माँ, आंचल में छुपा लीजिए माँ, शेरां वाली दया कीजिए माँ, जोता वाली कृपा कीजिए, अम्बे रानी दया कीजिए। जयकारा माँ शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नूं दे गया रूंह्। मेरे सोहनेआ, कत्तन नूं दे गया रूंह्। चरखा ते मेरा रंग रंगीला, चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नूं दे गया रूंह्। मेरे सोहनेआ, कत्तन नूं दे गया रूंह्। रूई तां तेरी मैं कत्त दियांगी, रूई तां तेरी मैं कत्त दियांगी, सामने बैठा तूं अलवालिया, सामने बैठा तूं। लोकी ते मंगदे माता ते पिता, लोकी ते मंगदे माता ते पिता, साडा ते बाबल तूं अलवालिया, साडा ते बाबल। लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, विष्णु ते साढ़ा तूं मेरे सोहनेआ, विष्णु ते साढ़ा तूं। लोकी ते जांदे गंगा ते यमुना, लोकी ते जांदे गंगा ते यमुना, साढ़ा सरोवर तूं मेरे सोहनेआ, साढ़ा सरोवर तूं। हरि बोल, श्री राधे। श्री राधे, हरि बोल। लोकी ते मंगदे सोना ते चांदी, लोकी ते मंगदे सोना ते चांदी, साढ़ा ते गैह्ना तूं हले वालेआ, साढ़ा ते गैह्ना तूं। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुकार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। लोकी ते जांदे गंगा ते यमुना, साडा सरोवर तूं हले वालेआ, साडा सरोवर तूं। लोकी ते मंगदे सोना ते चांदी, लोकी ते मंगदे सोना ते चांदी, साडा ते गैह्ना तूं हले वालेआ, साडा ते गैह्ना तूं। लोकी ते मंगदे मैह्ल चुबारे, लोकी ते मंगदे मैह्ल चुबारे, मैह्लां दा राजा तूं मेरे सोह्नेआ, मैह्लां दा राजा तूं। ताली की सेवा करते हुए भाव से जय हो। लोकी ते जांदे मक्के नूं हाजी, लोकी तां जांदे मक्के नूं हाजी, साडा ते हाजी तूं हल्ले वालेआ, साडा ते हाजी तूं। चरखा ते मेरा रंग रंगीला, चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नूं दे गया रूंह् मेरे सोह्नेआ, कत्तन नूं दे गया रूंह्। रूई तां तेरी मैं कत्त देआंगी, रूई तां तेरी मैं कत्त देआंगी, साडा ते सब कुछ तूं हल्ले वालेआ, साडा ते सब कुछ तूं। साडा ते गैह्ना तूं हल्ले वालेआ, साडा ते गैह्ना तूं मेरे सोह्नेआ, साडा ते मालक तूं। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम। नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। नमः शिवाय, ओम नमः। शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। सभी बोलो। शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 रामेश्वराय नागेश्वराय। रामेश्वराय नागेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। गुरु बिन भव निधि तरहि न कोई। ते जो बरेंच शंकर सम होई। श्री राम जय राम जय जय राम। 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 राम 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 राम। राम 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 राम। शंकर भगवान कैलाश पर बैठे माता पार्वती को कहते, हे उमा, गुरु दी किरपा दे बगैर कोई भी इस भव सागर गी पार नहीं करी सकदा। शंकर भगवान दा अनुभव केह् ऐ? शंकर भगवान जिंदे मुख चों वेद निकले दे, ते वेद गै भगवान। उमा कहूँ मैं, उमा पार्वती, शिव जी आखा दे, उमा कहूँ मैं अनुभव अपना, ते सत्य हरि भजन सब जग सपना। श्री राम जय राम जय जय राम। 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 शंकर बाबा कहते, हे उमा, सत्य कुछ संसार च ऐ ते ओह् हरि दा भजन ऐ। सब जग सपना, मतलब आत्मा दी जात जेह्ड़ी ऐ, ओह् परमात्मा। जैसा परमात्मा ऐ, ऐसी सेम आत्मा। आत्मा दे ते परमात्मा दा मिलाप जिन्ने धड़ी बिच गुरु नहीं आवे, नहीं होंदा। तुस मन्नी लैओ कि सुग्रीव आत्मा ऐ ते राम परमात्मा। सुग्रीव दे ते राम दे विच हनुमान सतगुरु आया ते आत्मा दा मेल परमात्मा कन्नै होया। एह् संसार आत्मा ऐ, हरि परमात्मा। और उस परमात्मा गी मिलने लेई एह् असें सारें गी इक बार मिली दी। असें जे एह्कड़ी बार खंझाई ओड़ी, फिर दोबारा सानू भी नहीं लभदी। क्योंकि होर बड़ियां आत्मां न जेह्ड़ियां इस बार गी बलगा दियां। पैह्ला कम्म असें केह् करना ऐ कि उस परमात्मा कन्नै मिलना ऐ, फिर साढ़ी आत्मा दी भड़कना मुक्की जानी। इन्ने तारी आत्मा भड़कदी रौह्नी। कुछ लोकें दा एह् मत होंदा कि जिसलै बेह्ले होगे ते फिर परमात्मा दा भजन करगे, पर नेईं, मनुक्ख जन्म जागने लेई आया, सोने लेई नेईं। ध्रुव ने 5 साल दी आयु बिच पैह्ले परमात्मा पाया। प्रहलाद ने 5 साल दी आयु बिच पैह्ले परमात्मा पाया। मीरा ने 7 साल दी आयु बिच हरि भक्ति च मन लाया। अस कोई उम्र लखाइयै थोड़े आए दे आं, केह् पता कुसलै साह् मुक्की जाने। ते परमात्मा ने इस शरीर बिचों अपनी जोत खिच्ची लैनी। जिसलै परमात्मा इस शरीर च जोत खिच्ची लैंदा, ते एह् शरीर लोक फूकी ओड़दे, जिन्ना मर्जी सोह्ना होवे, इक दिन बी नेईं रखदे इसी, इक रात बी नेईं रखदे। इसलेई अच्छा कोई संत तुपचे, अच्छा कोई सतगुरु तुपचे, जेह्ड़ा सानू वैह्में कोलों, भरमें कोलों बाहर कड्ढे, उस जोत कन्नै मिलाए। फिर दुनिया बिच रहियै बी बंदा इ'यां रौंह्दा जि'यां कमला दा फुल्ल पानिया च रहियै पानिया कोलों न्यारा होंदा। बड़ा सुंदर कबीर जी आखा दे, कस्तूरी कुंडल बसे मृग ढूंढे बन माही, ऐसे घट घट राम है दुनिया देखे नाहीं। कबीर संत ने आख्या कि मृग दी धुन्नी च परमात्मा ने कस्तूरी फिट कीती। मृग होंदा हिरन, हिरना दी धुन्नी बिच इक कस्तूरी ऐ जेह्दे च सुगंध आवा दी। पर हिरना गी पता निं ऐ कि कस्तूरी मेरी धुन्नी च ऐ, नाभि च ऐ। कस्तूरी कुंडल बसे मृग ढूंढे बन माही। ते हिरन उसी जंगलें दे विच तुप्पा दा। उस कस्तूरी गी, उस सुगंध गी जंगलें च तुप्पी, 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 तुप्पी मरी जंदा। जेह्ड़ी ओह्दी धुन्नी च उसी बाहर तुप्पा। इ'यां उन्नै आखेआ, मनुक्ख बी केह् करा दा? सब कुछ तेरे अंदर बैठे दा, तू तुप्पा दा बाहर। कुछ लोक सोचदे ते नंगे रौह्गे ते खरे परमात्मा लब्भी जाना। कपड़े ते सिर्फ मनुक्ख जोनी ने गै पाए दे ने, डंगरें गी केह्ड़े कपड़े ने पे दे, पक्षियें केह्ड़े कपड़े पाए दे, जानवरें केह्ड़े कपड़े पाए दे, फिर पैह्ले रब उ'नेंगी लब्भी जंदा। कुछ लोक सोचदे कि नेईं खागे कुछ ते रब लब्भी जाना। मिगी एह् गल्ल दस्सो कि सप्प जेह्ड़ा होंदा, ओह् ते खंदा गै कक्ख निं, हवा खंदा। उसी रब लब्भी गेआ। रब उसलै लब्भना ऐ, कोई सोचदा मी जटा बधाई लैंग, बाल अपने बड्डे बड्डे बधाई लैंग ते रब लब्भी जाग। ते फिर भिड्डें गी रब लब्भी जाना चाहिदा जिंदियां जटां होंदियां। हैं? कुछ लोक सोचदे कि न्हाई धोइयै रब लब्भी जाग, ते कुछ ऐसे जीव न जिंदा जन्म गै गंगा बिच होंदा ऐ, उ'नेंगी बी लब्भी जाना चाहिदा। ना रब नंगे रेहियै लभदा, ना रब लभदा मना मका के। जिन जिन अपने मना कन्नै लड़ेआ, उसी रब लब्भा। हजरत सुल्तान बाहू दा शब्द ऐ इक बड़ा सुंदर, उन्नै आखे दा, "मैं को जी मेरा सतगुरु सोहना, ते कि'यां मैं यार मनावां। हो बेड़े मेरे आमदा नी ओ, ते मैं लख वसीले पावां, मैं लख लख तरले पावां। ना मैं सोहनी ना दौलत पल्ले, ते कि'यां मैं गुरु मनावां। हे दुख मैनू हमेशा रहसी, ते मैं रोंदी ही मर जावां।" केह् आखा दा ऐ कि रब उसी मिलना ऐ जिन्न अपना गुरु दी आज्ञा मन्नी, होर कोई तरीका गै नेईं रब मिलने, होर कोई तरीका गै नेईं कोई रब मिलने दा। महाराज जी, रब मिलना गै उसी ऐ जिन्न गुरु खुश कीता। खरे रब गै मेरा गुरु बनियै मेरा कल्याण करना ऐ। कोजी होंदी बदसूरत, कोजी आखदे बदसूरत गी। मैं कोजी मेरा सतगुरु सोहना। वाकया रब सोहना, रब कोलू सोहना कोई नहीं बड्डा। सतगुरु कोई शरीर थोड़े ऐ, सतगुरु उस परमात्मा दा नाम ऐ। सतगुरु परमात्मा दा नाम ऐ। ओह् परमात्मा दी जोत हर समें जगा दी ऐ, हर समें जगा दी ऐ, तेरे अंदर भी जगा दी ऐ। जिस दिन तेरे अंदर ओह् जोत बुझी जानी ऐ, उस दिन लोकें तुगी इक रात नहीं रखना। किन्नी नेड़े ऐ तेरे, किन्नी लागे ऐ तेरे। तू कुत्थे तुप्पा दा मड़ा, तू कुत्थे खज्जल होआ दा? तू सत्संग सुन, सत्संग कन्नै तेरे मन परा कालख उतरग। सत्संग कन्नै तेरा जेह्ड़ा काला मन ऐ, जेह्ड़ा मैला मन ऐ, ओह्दे उप्परा कालख उतरग। सत्संग इक साबन ऐ। जि'यां साबन कपड़े दी मैल धोंदा ते कपड़ा चमकदा ऐ, इ'यां गै सत्संग बी मन दी मैल धोंदा। मन दी मैल जिसलै धुचदी ऐ, अंदर बैठे दा तेरा रब तुगी लब्भना शुरू होई गेआ। बुल्लेआ, सौं तेरे तों वक्ख नहीं, पर तेरी वेखण वाली अक्ख नहीं। बुल्ले शाह दी जिंदगी बड़ी ठाठ बाट दी जिंदगी ही, बड़ी ठाठ बाट दी जिंदगी। पर इ'यां लगदा हा कि मेरा कुछ दुनिया च गुआचे दा ऐ, मेरा कुछ दुनिया च खोए दा ऐ। मीरां दी जिंदगी बड़ी ठाठ बाट दी जिंदगी ही, पर मीरां गी कोई जरूरत थोड़े हे पैरें घुंघरू पाइयै नच्चने दी। थुआड़ा बी कुछ गुआचे दा ऐ सज्जनो, थुआड़ा बी कुछ गुआचे दा ऐ। तुस शांति तुप्पा दे ओ, तुस सुख तुप्पा दे ओ, पर गलत साइड उप्पर तुप्पा दे ओ। जिद्धर सुख तुप्पा दे ओ, उद्धर सड़े दुख न। जिद्धर तुस सुख दिक्खा दे ओ, उद्धर सड़े दुख न। और जिद्धर सुख ऐ, उस पासे तेरा मूंह गै नहीं ऐ। सुख कुत्थै ऐ? हरि भजन च। सुख कुत्थै ऐ? सतगुरु दे चरणें च। सतगुरु दे चरणें च सब सुख ने महाराज। मन लागो रे यार फकीरी में। आहा। कुत्थे सुख ऐ? जित्थे तूं आ परमात्मा। जिसलै तेरे कोलू मासा हारा परे हटना ते इ'यां होंदी जि'यां कंडें दी सेज होंदी। सड़े दुख, सड़े दुख। त्रुप्पी ओड़ा दे दुख बंदे। हे परमात्मा, मेरे दुखें दा परागा भरी ओड़। भट्ठी बालिए चंबे दिए डालिए, दुक्खां दा परागा पुन्न दे। बुल्ला शाह ते बुल्ले शाह दा साढ़ा। बुल्ला शाह आखा दा, गुरु कोलू दूर होना ते सड़े दुख ने। पर इक भट्ठी पर जंदा, ओह् भट्ठी आह्ली दाने भुन्ना दी ही। पर पैह्ले पैह्ले ओह् दाने भुनदे हे ना, ते बुल्ले शाह गी उत्थों ज्ञान मिली गेआ। ओह् दाने भुन्ना दी ही। ते भट्ठी आह्ली गी आखा दा, "भट्ठी आह्लिए, तेरा लक्ख लक्ख शुकराना करङ, मेरे दुखें दा परागा भुन्नी ओड़। जि'यां तू दाने भुन्ना दी ऐ, मेरे दुख भुन्नी ओड़। जदुआं दा मैं परमात्मा कोलू लग होए ना, अदुआं दा मिगी तलोआ दा। अदुआं दी मिगी इक साह सुख दी नहीं आई। सारा जीवन मेरा व्यर्थ लंघी ऐ। मैं सोचदा हा कि बड्डा होंग ते सुख मिलगन, नौकरी लगग ते सुख मिलगन, मकान बनग ते सुख मिलगन, ब्याह होग ते सुख मिलगन। फिर मैं सोचदा हा बच्चे होगन ते सुख मिलगन, पोतरे होगन ते सुख मिलगन। इन्ने चिरा गी मेरे आह्ला सीताराम होई गेआ। ना मिगी ब्याह करियै सुख मिलेआ, ना मिगी मकान बनाइयै सुख मिलेआ, ना मिगी बच्चें सुख दित्ता, ना मिगी पोतरें सुख दित्ता। फिर मरियै ते फिर मेरा जन्म मरण शुरू होई। तां बुल्ले शाह ने आखे दा ऐ, कोई भट्ठी ऐ, कोई भट्ठी पर दाने भुन्ना दी। ते बुल्ला शाह दी जिंदगी बड़ी ठाठ बाट दी जिंदगी, बड़े अमीर घरा दा बच्चा, बड़े अच्छे घरा दा बच्चा हा बुल्ले शाह। लेकिन चुप रौंह्दा हा, बोलदा नहीं, उदास रौंह्दा हा, मन च बराग रौंह्दा हा कि मेरा कुछ दुनिया च खोए दा ऐ, मेरा इक इक साह व्यर्थ जा दा ऐ, मेरी इक इक घड़ी व्यर्थ जा दी ऐ, मेरा समां व्यर्थ निकलदा जा दा ऐ। बुल्ला शाह सिर पिट्टी पिट्टियै घर औंदा। घर आह्लें सोचेआ, "पागल होई गेआ।" पागल नहीं होए दा, बुल्ला शाह स्हेई दिशा पर जा दा, स्हेई दिशा पर जा दा। जिसलै बड़ा बराग होंदा हा परमात्मा कन्नै मिलने गी, ते फिर पिटदा हा अपने आप गी। "कौन मलाए मिगी सतगुरु कन्नै, कौन मलाए मिगी रब कन्नै, कौन मलाए मिगी अपने पीर कन्नै?" पीर मिले ते पीड़ ना जावे, उस पीर नू की करना हूं? पीर होंदा सतगुरु। बड़ा सुंदर आखर जे गुरु मिले ते बी पीड़ नेईं गेई, पीर मिले ते पीड़ ना जावे। उस पीर नू की करना हूँ? अज्ज महाराज जी केह् होई ऐ? सत्संग सतवाह् केह् होई ऐ? तमाशा। हून में इक जगह आवा दा हा ते सत्संग चला दा महाराज जी। सत्संग आल कुसा दा ख्याल नहीं, कुर्सियां लग्गी दियां, कोई सोडा पिया दा, कोई चाह् पिया दा, कोई पकौड़े खा दा, टटियाने आह्ला टटियाई जा दा। में आखेआ, "ओ मालका, कनेहा जमाना लेई आंदा तूं, कैसी नरादरी करा तूं।" सत्संग होआ दा, चाह् आह्ले चाह् पिया दे, पकौड़े आह्ले पकौड़े खा दे, उद्धर टटियाने आह्ले टटिया दे। में आखेआ, टटियाने आह्ले गी पैसे लब्भी जाने, इ'नेंगी चाह् पकौड़े लब्भी जाने, गल्ल इत्थै गै मुक्की जानी। पर गल्ल इत्थूं सिद्धा नहीं ऐ। बुल्ले शाह गी इ'नें भोगें कन्नै मन विरक्त होई गेआ। खाना अच्छा नहीं लग्गा दा, लाना अच्छा नहीं लग्गा दा, बोलना अच्छा नहीं लग्गा दा, दिक्खना अच्छा नहीं लग्गा दा। दाने भुन्ना दी ऐ इक, उस दे कोल जंदा ऐ, आखदा, "बगैर रब दे सड़े दुख न, बगैर परमात्मा दे सड़े दुख न।" है सुख? जदूं जम्मे हे ते सोचन लगे हे सुख औने ने, बड्डे होगे ते सुख औने, नौकरी लग्गग ते सुख औने, ब्याह करग ते सुख औने, कोठी बनग ते सुख औने। आए सुख? कोई बंदा हत्थ खड़ा करे कि सुख आए? पुत्तर होगन ते सुख औने, पोतरे होगन ते सुख औने, उ'ऐ ले रेह् जि'यै ले आए। हून ते मरने दे ढाऽ पर जा दे आं, सुख नहीं आए। सुख नहीं आए। सुख कुत्थै ऐ? आओ उत्थै लेई चलचै जित्थै सुख ऐ। सुख कुत्थै ऐ? सुख ऐ हरि नाम दे विच। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। राम नाम दे बगैर बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। गुरु नाम दे बगैर बाजी हार जाएगा। आखदा, भट्ठी बालिए चंबे दिए डालिए, ओए दुखां दा, पीड़ां दा परागा पुनदे। तैनू देआं हंजुआं दा पाड़ा। बुल्ला शाह घरा नट्ठी गेआ, कुत्थै गेआ? कुत्थै गेआ? इक मशहूर कंजरी दे घर, जेह्ड़ी ओह्दे गुरु दे डेरे जाइयै नचदी। कौन मलाए मिगी सतगुरु कन्नै? जेह्ड़ा मिगी सतगुरु कन्नै मलाग, उ'ऐ मेरा मीत, उ'ऐ मेरा प्यारा होग। जेह्ड़ा मिगी सतगुरु कन्नै मलाग, सब तू मेरा सखा, मित्र, दोस्त ओह्। जिसलै उस कंजरी ने दिक्खेआ नौजवान मुड़ा, बच्चा ऐ, अक्खें दे विच अत्थरू, ओह् पुछदी ऐ कि कि'यां आया तू, गलत जगह आई ऐ। इत्थै ते ओह् लोक औंदे न जेह्ड़े वासना दे भुक्खे होंदे न। मेरे कोठे उप्पर ते उ'नें लोकें आना, इक तवायफ दे कोठे उप्पर चली गेआ। आखन लगी, मेरे कोठे उप्पर ते ओह् लोक औंदे न जेह्ड़े बर्बाद होन औंदे न, पर तू ते सोह्ना बच्चा, नौजवान बच्चा, तू कि'यां आया? आखन लगा, माता। आखन लगी, माता? मिगी ते तवायफ आखदे, मी ते नच्चने आह्ली आं, तू गलत जगह आई ऐ। आखना, "मैं गलत जगह नहीं आया, मैं स्हेई जगह आया।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "माता, मैं सुनेआ कि तू मेरे सतगुरु दे डेरे नच्चन जन्नी ऐ। सतगुरु दे जिसलै मेला लगदा, उत्थै नच्चनी ऐ। संतें दे बिच जिसलै संत कट्ठे होंदे न, उत्थै नच्चनी ऐ।" आखन लगी, "जन्नी ऐ।" अनायत शाह दे डेरे, अनायत शाह बुल्ले शाह दा गुरु, आखन लगी, "जन्नी ऐ साल दी इक बारी।" उन्नै आखेआ, "फिर मिगी बी लेई चलेआं।" उन्नै आखेआ, "कैह्दे वास्ते?" "मिगी नच्चना सखा, मिगी बी नच्चना सखा।" उन्नै आखेआ, "मी ते नच्चनी ऐ पैसें लेई, मी ते नच्चनी ऐ पैसें लेई, तू कैह्दे लेई नच्चना?" बुल्ले शाह दी अक्खियें चों अत्थरू बगे। उन्नै आखेआ, "तुगी पैसे लब्भी जाने, मिगी मेरे गुरु दा दीदार लब्भी जाना, मिगी मेरे गुरु दे दर्शन होई जाने। बस गुरु दा दर्शन गै मेरे लेई मक्का, गुरु दा दर्शन गै मेरे लेई कांशी ऐ, गुरु दा दर्शन गै मेरे लेई अयोध्या ऐ।" जित्थै गुरु मिली गेआ, उत्थै रब्ब मिली गेआ। तैनूं देआं हंजुआं दा पाड़ा, दुक्खां दा परागा पुन्न दे, ओए पीड़ां दा परागा पुन्न दे। भट्ठी बालिए, चंबे दिए डालिए, ओए दुक्खां दा परागा पुन्न दे, ओए पीड़ां दा परागा, दुक्खां दा परागा पुन्न दे। सेती सेती कर असां जाना बड़ी दूरे, जित्थे मेरे गुरां दा टुर गया पूरे। आह, सबरी आ। सेती सेती कर असां जाना बड़ी दूर। एह् ते संसार इक सपना ऐ महाराज जी, एह् ते इक सरां। सरां उसी आखदे जित्थे कोई थोड़े दिन रौह्न आए दा होऐ। इस सरां च कुसै गी कु'न रौह्न देआ दा? चलो उत्थे चलचे जित्थे साढ़ा रब्ब बैठे दा, जित्थे साढ़ा सतगुरु बैठे दा ऐ, परमात्मा बैठे दा ऐ, जित्थे दुक्खें दी हवा गै नहीं पुजदी, उत्थे चलो। संत उत्थे लेन आए दे होंदे लोकें गी। संत उस जगह दुनिया गी लैन आए दे होंदे जिस जगह जाइयै बंदे दियां पीड़ां मुक्की जंदियां, दुख मुक्की जंदे, पर लोक फिर चिक्कड़ा च खुबदे जंदे, फिर गंदगी च खुबदे जंदे। फिर गंदगी च खुबदे जंदे। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, आखदे राम दा अवतार होआ, राम दा अवतार होआ अयोध्या च। ते कलाश उप्पर शिवजी रोआ दे, शिवजी दी अक्खियें च अत्थरू बगा दे, इसी प्यार आ, प्यार कन्नै राम मिलदा भाई। पार्वती ने जिसलै दिक्खेआ कि मेरे पति देव, मेरे स्वामी रोआ दे, पार्वती पुछदी, "महाराज जी, तुस रोआ दे की?" शंकर बाबा आखदे, "पार्वती, अज्ज मेरे इष्ट दा, अज्ज मेरे प्रभु दा अवतार होआ। मेरा मन करा दा दर्शन करने। उसलै मेरे प्रभु दे मिगी दर्शन होन, उसलै मेरे राम दे मिगी दर्शन होन। तो शंकर बाबा उस्सा समें कैलाश उप्परा अयोध्या आए अपने प्रभु दे दर्शन करने वास्ते। अपने इष्ट दे दर्शन करने वास्ते। इष्ट होंदा जेह्ड़ा असेंगी सब तो सोह्ना लगदा, उत्थै जाइयै बंदे गी सुख मिलदा। सोह्ना कु'न ऐ? रब। रब कोलों सोह्ना कोई नहीं। आखे दा ना, ना मैं सोह्नी ना दौलत पल्ले, कि'यां मैं तैनू मनावां। सोह्नी कु'न होंदी? जिन्न अच्छे कर्म कीते दे। दौलत केह्ड़ी ऐ? भजन, नाम, ओह् बी नहीं मेरे पल्ले ऐ। ओह् बी मेरे इस घरा दे जंजाल ने मिगी कंगाल करी ओड़ेआ। पल्ले मेरे कक्ख, पल्ले मेरे सिर्फ दुखें दे परागे। जिस बंदे कोल बवो 5 मिंट, दुखें दियां पोथियां खोली ओड़दा, दुखें दे ग्रंथ खोली ओड़दा। पर सुख कुत्थे ऐ? संतें कोल। संत रब दे प्यारे होंदे। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। जिन्ना आनंद, जिन्ना मजा, जिन्ना सुख इक संत दे कोल बेहियै औंदा। महाराज जी, इन्ना सुख कुतै नहीं। जिसलै शंकर भगवान राम दे दर्शन करन अयोध्या आए ते एड्डी लम्मी भीड़ लग्गी दी, एड्डी एड्डियां लैनां लग्गी दियां दर्शन करने आह्ले। राजे दे घर पुत्तर होया, सरजू सिद्धा लैनां लग्गी गेई। म्हीना म्हीना दर्शन होने दी कोई हीखी गै नहीं। शंकर बाबा भी आई गे दर्शन करन। दर्शनें च मजा बड़ा, जेह्दे कन्नै बंदे गी प्यार होवे, कदें ओह्दे दर्शन होई जान ते किन्ना मजा आंदा। इन्ना मजा गै कोई नहीं ऐ। जे बंदे गी कुतै गुरु दे दर्शन होई जान ते बंदे गी इ'यां होंदा कि जि'यां मिगी सब कुछ लब्भी गेआ। बुल्ला शाह जिसलै गुरु दे डेरे गेआ ते गुरु दियां मंझां नुहालदा, मंझें गी मालसां करदा, बड़े अमीर घरा दा। कुसै ने ओह्दे प्यो गी सनाया, "ओह् तेरा पुत्तर सदाई होई गेआ, ओह् राइयें दे घर जाइयै मंझें गी मालसां करा दा।" ते बुड्ढा गेआ, आखदे बुड्ढा उसी गेआ डांग लेइयै मारने गी, हत्था बिच माला कन्नै डांग, कि पुत्तरा गी घर लेई जाना। गेआ पुत्तरा गी लैन, ते प्यो भी उत्थूं जेह्ड़ा गै होई, प्यो भी उत्थूं जेह्ड़ा होई। आखा दे ना, बुल्ला शाह अग्गें मंझां नुहाला दा ते गुरु दी महिमा गा दा। ते केह् आखा दा, "लोकां दे हत्थ मालड़ियां ते मेरे बाबे दे हत्थ माल। चीना इ'यो ही सड़ींदा यार, चीना इ'यो ही सड़ींदा यार।" प्यो पुछदा, "ओ बुल्लेआ, एड्डी ठाठ बाट दी जिंदगी ते इत्थै केह् करा दा?" उन्न आखेआ, "इत्थै रोज रब दे दर्शन होंदे, इत्थै रोज रब दिक्खना मी।" उन्न आखेआ, "केह्ड़ा रब?" उन्न आखेआ, "मेरा पीर गै रब ऐ। हून मी जाने जोड़ा नहीं रेह्दा।" रांझा रांझा करदी भी मैं आपे रांझा होई। हून मी राई होई गेदा, मी सजद नहीं रेह्दा। साडे वल मुखड़ा मोड़ वे प्यारेआ, साडे वल मुखड़ा मोड़ नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। बुल्ला शाह गुरु गी आखा, जिसलै गुरु रुस्सी गेआ ते गुरु अग्गें रोंदा ते केह् आखदा? साडे वल मुखड़ा मोड़ नी प्यारेआ, साडे वल मुखड़ा मोड़ नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। बुल्ला शाह आखा दा, तूं जिसलै मेरे अल पिट्ठ करी लैना ते मेरे प्राण निकलन लगी पौंदे। मेरे प्राण अटके दे ने तेरे विच, पर तूं दिक्खी ओड़े ते मेरी सुक्की क्यारी हरी होई जंदी। इ'यै हाल दशरथ दा हा, इ'यै हाल राजे दशरथ दा हा। जिसलै ककेई ने आखेआ राम बनवास जा दा ऐ, ते दशरथ धड़ाम कीती धरती पर डिग्गी पेआ। आखन लगा, रोको मेरे राम गी, कोई जना रोको मेरे राम गी। जे मेरा राम बनवास चली गेआ ते दशरथ दे प्राण चली जाने। कोई रोको मेरे राम गी। साडे वल मुखड़ा मोड़ नी प्यारेआ, साडे वल मुखड़ा मोड़ नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़, साडे वल मुखड़ा मोड़ नी प्यारेआ, साडे वल मुखड़ा मोड़ नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। आपे पाइयां कूंडियां तों आपे खिचदा डोर नी सतगुरु, आपे खिचदा डोर। साडे वल मुखड़ा मोड़ नी प्यारेआ, साडे वल मुखड़ा मोड़ नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। जे माए तैनूं खेड़े प्यारे, डोली पा दे कोई होर नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। जे माए तैनूं खेड़े प्यारे, डोली पा दे कोई होर नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। खेड़े मन गी आखेआ, खेड़े मन गी आखेआ। एह् जेह्ड़ा मन ऐ ना, एह्दे कन्नै जिसलै आत्मा लगदी ना, ते आत्मा दा कचूंबड़ कड्ढी ओड़दी, नरकें दी सैर कराई ओड़दी। खेड़े मन गी आखेआ ते रांझा परमात्मा गी आखेआ। हीर अपनी मां गी आखेआ दी, मां, जे तूं मिगी खेड़ें कन्नै ब्याहना ऐ, खेड़े थोड़े मीर हे ते रांझा बचारा मंझां चारदा हा, पर मंझां नेईं चारदा, बड़े मीर घरा दा हा। प्रेम दी खातर ओह् चरवाल बनी गेआ। उन्नै रांझा परमात्मा गी आखेआ। उन्न आखेआ, "जे तूं मेरा खेड़ें कन्नै ब्याह करना ते डोली कुसै होर गी पा, में निं पाना। क्योंकि रांझा मेरा रब ऐ।" ओह् आखन लगी, मां आखन लगी, "ओह् ते चाकर ऐ, नौकर ऐ, मंझां चारदा ऐ।" ओह् आखदी, "नेईं, लोकें भाने चाक माही दा, मेरा रांझा रब ऐ। लोकें लेई चरवाल ते मेरे लेई रब ऐ।" गल्ल प्यार दी ऐ महाराज। तां राम चौपाई औंदी ऐ रामायण च, "राम ही केवल प्रेम प्यारा, ते जान ही ले कोई जानहारा।" शंकर भगवान दा प्यार दिक्खो कैसा, कलास छोड़ेआ, अयोध्या आए। राम कन्नै प्यार ऐ, प्यार बंदे गी खिच्ची लैंदा महाराज जी। थुआड़ा रब कन्नै प्यार ऐ ते तुस खचोइयै इत्थै आए। जिंदा रब कन्नै प्यार नेईं, ओह् इत्थै निं आई सकदे ऐ। आपे पाना कुंडियां ते आपे खिच्चना डोरां। तू ऐसी कुंडी पाइयै खिच्ची लैना, लभदा तू बेशक नहीं, पर मसूस होंदा कि तू कुंडी पाइयै खिच्चेआ बी। लभदा बेशक नहीं तू ऐ, पर कुंडियां पाइयै तू मिगी खिच्चा दा। आपे पाना कुंडियां ते आपे खिच्चना डोर, साडे वल मुखड़ा मोड़, साडे वल मुखड़ा मोड़। बुल्ले शाह असां मरना नाही, मर जाएगा। कौन मरा दा महाराज? जिसलै बंदे गी अपने आप दा पता लग्गी जा ते ओह् मरदा गै नहीं। मरग शरीर, इ'यै ले शरीर मेरे लक्खां पैह्ले मरी गेदे न। मैं शरीर गी जमदे बी दिक्खेआ, मैं एह्दी जुआनी बी दिक्खी, मैं एह्दा बचपन बी दिक्खेआ, मैं एह्दा बुढ़ापा बी दिक्खेआ, मैं इसी सुत्ते दे बी दिक्खा दा, मैं इसी जागदे बी दिक्खा दा। मेरा कोई कक्ख नहीं बगाड़ी सकदा, क्योंकि मैं परमात्मा दा रूप आं। तुस दिक्खो, जिसलै सुत्ते दा होंदा बंदा, जिसलै बंदा सुत्ते दा होंदा ते उसी सुखना आवा दा होंदा। बंदा सुत्ते दा ते उसदे सुखने गी कौन दिक्खा दा? दस्सो, हून कौन दिक्खा दा? आखदे नी, "मिगी सुखना आवा दा हा, इ'यां इ'यां होया", ओह् कौन दिक्खा दा हा? बस उ'ऐ मेरा प्यारा सतगुरु मेरे अंदर बेहियै मेरे सपने गी बी दिक्खा दा, मिगी जागदे बी दिक्खा दा, मेरा उन्न बचपन बी दिक्खेआ, मेरी उन्न अंदर बेहियै जुआनी बी दिक्खी, मेरा उन्न बुढ़ापा बी दिक्खेआ ते मिगी मरदे बी दिक्खेआ, मिगी जमदे बी दिक्खेआ। पता नहीं ऐसे शरीर मी पैह्ले किन्ने लेई चुके दे। जे मी ओह्दा नेईं बनेआ ते अग्गें पता नहीं किन्ने अजें लैने न। इ'यै दुख ही सब तों बड्डा। ते सब तों बड्डा सुख केह् ऐ? ओह्दे कन्नै जुड़ी जाना, इक कन्नै, जेह्ड़ा इस शरीर दा साक्षी ऐ, जेह्ड़ा साढ़ा बचपन गी दिक्खा दा ऐ, जेह्ड़ा साढ़ी जुआनी गी दिक्खा दा ऐ, जेह्ड़ा साढ़े बुढ़ापे गी दिक्खा दा, जेह्ड़ा सानू मरदे दिक्खा दा, जेह्ड़ा सानू जमदे दिक्खा दा, साढ़े अंदर बेहियै ओह्दे कन्नै जेह्ड़ा जुड़ी गेआ, ओह्दा मरना मुक्की गेआ। बुल्ला शाह आखा दा, "बुल्ले शाह असां मरना नाही, मर जाएगा कोई और नहीं।" एह् सत्संग ऐ, एह् गीता ऐ, एह् ज्ञान ऐ। बस इसी तुसें कदें बुज्झी लैओ ना, थुआढ़े झंझट गै मुक्की। एह् जेह्ड़े झंझट बने दे न, सारे मुक्की जान बंदे दे। पर झंझट मुक्कन कि'यां? कोई दिक्खे दा होग ते ओह् कुसै गी पजाग उत्थे, ते जेह्ड़ा उल्टा झंझटें च पाई ओड़ा दा, होर ज्यादा फाह् च फसा। मैं थोड़े आखे दा, मुल्लां ते मसालची दोनों इक चित्त, लोकां नूं करदे चानने ते आप न्हेरे विच। शंकर बाबा दिक्खेआ बड़ी बड्डी लैन, तड़फ लग्गी दी, कुल्लै राम दिक्खां, कुल्लै मेरा प्रभु दिक्खां। अंदर कोई चीज खिच्चा दी ऐ, जल्दी जल्दी मेरे प्रभु दे मिगी दर्शन होन, मेरे राम दे मिगी दर्शन होन। इ'यै नेहा प्यार होवे ते फिर राम मिंट नहीं लांदा प्रकट होंदे, मिंट नहीं लांदा सामने औंदे। साढ़ा प्यार गै पदार्थें कन्नै, साढ़ा प्यार गै खाने पीने आह्लियें चीजें कन्नै। शंकर बाबा ने सोचेआ, कि'यां दर्शन होङन, बड़ी बड्डी लैन ऐ। शंकर बाबा ने सोचेआ, चलो कोई ड्रामा करने आं। शंकर बाबा बड़े बड्डे जोशती बनी पंडत। सोचन लगा, हुन बड़ा बड्डा गुरु बनी गेआ, पंडत बनी गेआ, अग्गें कोई चेला बी चाहिदा, तां गै गुरु दी कदर होंदी। चेला कुसी बना? सोचन लगा, चेला ओह् चाहिदा जेह्ड़ा अयोध्या दियें गलियें दी मैह्रम होवे, जेह्ड़ा राजे दशरथ दे मैह्लें दा जानकार होवे, चेला बी ओह् चाहिदा। काक भुसुंड जी गी शंकर भगवान ने चेला बनाई लेआ। एह् दोए राम दे प्यारे, जिंदा साह राम दे बगैरा इक बी नहीं खाली जंदा। शिवजी बनियै गुरु ते काक भुसुंड बनियै चेला। लगी पे लोकें दे हत्थ दिक्खन, लगी पे लोकें दियां पत्रियां दिक्खन। महाराज जी, मेला लग्गी गेआ इंदे पिच्छे। चमत्कार गी नमस्कार। अजकल पूरे पूरे टिबड़े स्हेई दिक्खा दा, हत्था दियां लकीरां स्हेई दिक्खा दा। चर्चा पेई गेई, महाराज, बड़ा बड्डा जोशती आए दा, बड़ा बड्डा जोशती आए दा, सारियां गल्लां स्हेई दसदा। आखदे उद्धरें कुतै कसल्या माता दी दासी निकला दी ते भीड़ बड़ी होई दी। उ'नें दिक्खेआ भीड़ कैह्दी ऐ, दिक्खेआ ते दो बाबे लोकें दे हत्थ दिक्खा दे, सारियां गल्लां शैल दस्सा दे। कसल्या माता दी दासी ने जाई माता कसल्या कन्नै गल्ल कीती। दो पंडत आए दे, टिबड़ा दिक्खने आह्ले, हत्थ दिक्खने आह्ले, पूरी पूरियां गल्लां स्हेई दस्सा दे। कसल्या माता ने आखेआ, तां जल्दी कर, उ'नें पंतें गी घर बुला, मेरे राम दा हत्थ दिक्खन ते मेरे राम दा भविष्य केह् ऐ, मेरे रघुनाथ दा भविष्य केह् ऐ, जल्दी उ'नें पंतें गी बुलाई आन। ते शिवजी ने सोचेआ, इ'यां ते दर्शन नहीं होने। आखदे उस्सै मौके आर्डर होई गेआ महाराज जी राजे दा कि जेह्ड़े दो पंडत आए दे न टिबड़े दिक्खने आह्ले, उ'नेंगी घर बुलाओ, बड़े मान कन्नै राम दे दर्शन करने, प्यासियां अक्खां प्रभु दे दर्शन करने। जि'यां महाराज जी शिवजी ते काक भुसुंड दोए गुरु चेला घर गे ते कसल्या माता आखन लगी, "पंडित जी, मेरे लाल दा टिबड़ा दिक्खो।" शिवजी आखन लगे, "माता, पैह्ले अपना लाल सामने लेआ।" जिसलै माता कसल्या ने राम गी लेआंदा, निक्का जेहा राम, नीला नीला, बड़ा सोह्ना कन्हैया, बड़ा सैल कन्हैया। जिसलै सामने लेआंदा, शंकर भगवान दी सुध बुद्ध समाधि लग्गी गेई महाराज जी। शंकर भगवान सुध बुद्ध भुल्ली गे, भुल्ली गे कि मैं पंडत भी आं। बस अक्खां खु'ल्ली दियां खु'ल्लियां गै रेही गेइयां। काक भुसुंड जी ने लाया, "गुरु जी, एह् केह् होआ दा तुसेंगी?" ऐसा नहीं होवे कुतै पता नहीं लग्गी जाए इ'नें लोकें गी कि कौन आए दे न। पैह्ले हत्थ ते दिक्खी लैओ। शंकर भगवान आखन लगे कसल्या माता गी कि पैह्ले मिगी गोदी च दे। शंकर भगवान ने गोदी च लेआ, कदे ओह्दे राम दे निक्के निक्के पैर अक्खें गी लांदा, कदे सिरा पर रखदा, कदे छाती गी लांदा, कदे घोटियै कलावा मारदा। संध्या माता आखा दी, "एह् भलेआ पंडत सदाई आई गेआ, एह् हत्थ दिक्खन आए दा जां केह् करा दा ऐ?" प्रभु मेरा आए दा, राम आए दा। काक भसुंड जी सोचन लगे कि ऐसा नहीं होवे भेत खोलिए। काक भसुंड आखन लगे, "महाराज जी, हत्थ दिक्खो, एह् केह् करा दे?" कसल्या माता पुच्छा दी, "एह् कि'यां हत्थ दिक्खा दे? कदें पैर सिरा पर खड़ांदा, कदें छाती च, कदें गोदी च, कदें घोटी लैंदा, एह् कि'यां?" काक भसुंड आखन लगा, "गुरु होर पैह्ले पूरे शरीर गी चैक करदे।" ते शिव जी महाराज भुल्ली गेदे सुध बुध राम दे दर्शन करियै, जेह्दा इष्ट गै राम आ। फिर शिव जी महाराज जी ने, काक भसुंड ने आख्या, "महाराज जी, ऐसा नहीं होवे, माता कसल्या लेई ऐ, हून थोड़ा चिर चेले भी देओ, मैं भी अपनी तसल्ली पूरी करी लैं।" फिर गुरु महाराज ने काक भसुंड गी दित्ता, काक भसुंड भी घोटियै गले कन्नै ला दा, दोए शिव जी दे भगत होए। फिर शिव जी ने ओह्दा टिबड़ा दिक्खेआ राम दा, उन्नै आखेआ कि एह्दा टिबड़ा एह् ऐ, इक दिन इक साधु औग, तेरे राम लक्ष्मण गी कन्नै लेई आग। माता डरी गेई, आखन लगी, "एह् केह् होआ? साधु आग, मिगी बड़ी मुश्कलें थ्होए दा, ओह् लेई आग कन्नै।" उन्नै आखेआ, "अग्गें ते सुन, ओह् साधु तेरे राम दा ब्याह कराग, बड़ी सुंदर तेरे घर बहू आग।" माता खुश होई, आखन लगी, "अग्गे?" अग्गे शिव जी ने सोचेआ, जे मी दस्सेआ ना ते बनवास भी होना ते इसी अटैक होई जाना। शिव जी ने आखेआ, "हुन बाकी दूई बारी आऊं ते दस्सां।" बार बार भगवान शंकर राम दे दर्शन करन औंदे न, बार बार औंदे न। इक दिन माता पार्वती पुच्छन लगी, "स्वामी, तुस कुत्थै जंदे ओ पले पले?" उन्नै आखेआ, "प्रभु दा अवतार होए दा।" ते उन्नै आखेआ, "मिगी बी कन्नै लेई जाओ।" शंकर बाबा आखन लगे, "नेईं, नेईं, उत्थै रश बड़ा, भीड़ बड़ी ऐ, तू अपने स्हाब कन्नै जा।" तो माता पार्वती दा भी मन कीता दर्शन करने गी, सोचा दी कि'यां जां। माता पार्वती चूड़ियां बेचन आई, चूड़ियां बेचने आह्ली बनी गेई माता पार्वती। गली गली बाज मारा दी, "खलौने लेई लैओ, चूड़ियां लेई लैओ, फलाना लेई लैओ।" खलौने बड़े शैल हन। माता कसल्या दी दासी ने आखेआ, "कोई खलौने बेचने आह्ली आई दी ते ञ्याणे लेई खलौने लैंदे ना, माता पार्वती गी बुलाओ, खलौने लैने।" इस स्हाबै शिव ते पार्वती राम दे दर्शन करदे न। आस्ता आस्ता भगवान श्री राम मैह्लें च बड्डे होन लगे। इक दिन माता कौशल्या ने राम गी ख'ल्ल छोड़ेआ ते ठौकरें गी भोग ला दी। जिसलै ठौकरें गी भोग ला दी ही ना, ते केह् दिखदी माता कौशल्या कि जित्थै ठौकरें अग्गें थाली धरी दी, खीरा आह्ली, देहीं आह्ली, उत्थै बी राम खा दे, ते जिसलै दिखदी पंघूड़े बिच, ते उत्थै बी राम खेला दे। माता कौशल्या हैरान होई गेई कि पंघूड़े बिच बी राम, जित्थै भोग ला दे उत्थै बी राम, दो राम होई गे। फिर माता कौशल्या गी राम ने अपना विराट रूप दस्सेआ, विराट रूप, सब कुछ बिच दस्सी ओड़ेआ मां ने कि मैं ते परमात्मा। जियां गीता च ज्ञान दित्ता हा ना अर्जुन गी, इयां माता कौशल्या गी भगवान ने बाल रूप विच विराट रूप दस्सी ओड़ेआ। आखदे उस्सै समें फिर भगवान राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न पढ़ने वास्ते गुरु घर उठी। गुरु कोलू विद्या प्राप्त कीती। जिसलै भगवान 15 सालें दे होए ते विश्वामित्र जग कराए, ऋषि विश्वामित्र। जिसलै जग शुरू करदे हे ते राक्षस उदे जग विच हड्ड सुट्टदे हे। ओह्दी अग्नि बुझाई ओड़ी। बड़े बारी कोशिश कीती विश्वामित्र ने जग करने दी। जिल्ले जग दा धुआं उप्पर जाना, उल्ले रावण दे राक्षस औने ते उ'नें जग्गा दी अग्नि साली ओड़नी, मूतर सुट्टना, गंद सुट्टना। रावण दे राज च जग होंदे गै नेईं। विश्वामित्र ऋषि दुखी होए। जिसलै संत दुखी होन, फिर परमात्मा औंदा बड़ा। कोई पवित्र आत्मा दुखी हो। विश्वामित्र इक दिन समाधि विच बैठे दे, समाधि विच बैठे दे उ'नेंगी केह् लग्गा कि राम दा अवतार अयोध्या च होई गेआ, राजे दशरथ दे घर। जद भगवान अयोध्या च आए दे न ते मेरा जग उ'नें गै संभालना। हुन समाधि छोड़ो, भजन छोड़ो ते चलो राम गी पैह्ले दर्शन करी आचै। राजे दशरथ दे घर विश्वामित्र सोचा दे कि मैं मी क्षत्री ही, मैं मी राजा हा, मैं मी बथेरा भजन करदा हा, पर मेरे घर भगवान नहीं आया पुत्र बनी। राजा दशरथ भी क्षत्री ऐ, राजा ऐ, ओह्दे इन्ने पुन्न कि'यां होई गे कि जेह्दे घर परमात्मा पुत्र बनी गेआ, मेरे घर की नहीं पुत्र बनी गेआ? चलो अयोध्या जाइयै दिक्खने आं कि राजा दशरथ कि'यै लेआ राजा जेह्दे घर रब्ब पुत्र बनी आवा, परमात्मा पुत्र बनी आवा। विश्वामित्र चली पे अयोध्या च, सरजू मैया दा स्नान कीता, संध्या वंदन करियै जिसलै विश्वामित्र राजे दशरथ दे मैह्लें च गे ते राजे दशरथ गी सनाया कि कोई ऋषि आए दा मिलने वास्ते, कोई साधु आए दा मिलने वास्ते। राजा दशरथ विश्वामित्र दा नां सुनियै सारे ब्राह्मणें गी कन्नै लेइयै, गुरु वशिष्ठ गी कन्नै लेइयै नंगे पैरें दौड़े। तिन्ने रानियें गी आखेआ, "तुस परात लेई आओ, लोटा लेई आओ, ब्राह्मण दे पैर धोई लैचे।" औंदे गै ड्योढ़ी पर जिसलै विश्वामित्र ऋषि गी दिक्खेआ, राजा दशरथ विश्वामित्र दे चरणें च लेटी गे, दंडवत प्रणाम करा। पुत्र भगवान ऐ, पर नर्म दिक्खो किन्ना राजा, किन्नी विनम्रता ऐ। रब्ब उ'नेंगी गै सब कुछ दिंदा ऐ जेह्ड़े अंदरा नर्म होंदे न, उ'नेंगी रब्ब सब कुछ दिंदा। उ'नेंगी देई देई ओह् थकदा नेईं। तां भगवान ने आखे दा, "निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिद्र न भावा।" श्री राम जय राम। जय जय राम, श्री राम सारे। जय राम, जय जय राम। कल भी सनाया तुसें, शिवजी महाराज आखदे, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी मी तिन्न बारी प्रणाम करना। जिसलै राम आखना ना, उसलै जरूर बोलना, जरूर बोलना, उसलै मूंह कदें बंद नहीं रखना। दिक्खो, बाकी इंद्रियें गी परमात्मा ने दो दो, इक इक कम्म दित्ते दा। अक्खें गी सिर्फ दिक्खना, कन्नें गी सिर्फ सुनना, नक्का गी सिर्फ सूंघना, लेकिन इस जीभा गी परमात्मा ने दो कम्म दित्ते दे, इक बोलना ते इक खाना। खंदे होई मूंह बंद रखना। जिसलै शामी आरती होनी ना, रुट्टी दे टैम मूंह खोलना गै नेईं। कदें उसलै बंदा मूंह बंद रखे ते कदें बमार नेईं हो। ते जिसलै राम राम आखना, उसलै इन्ना मूंह बाकना, इन्ना मूंह बाकना कि पंज सत्त मक्खियां अंदरा सैर करियै बाहर आई जान। फिर महाराज जी गल्ल बनदी। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिद्र न भावा। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। आहा, भगवान आखा दे, निर्मल मन जन सो मोहि पावा। जिनें लोकें दे मना परा मैल उतरी गेदी ऐ, ओह् मिगी लोक पांदे न, जिंदी मैल उतरी गेदी। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिदर न भावा। भगवान आखा दे, कपटी बंदा नहीं मिगी पाई सकदा, इक कपटी बंदा नहीं मिगी पाई सकदा, इक ओह् बंदा नहीं मिगी पाई सकदा जेह्ड़ा कुसा दे छिदर दिखदा। छिदर होंदे सुराख। जेह्ड़ा कुसा दियां गलतियां दिक्खने आह्ला इंसान ऐ, भगवान आखा दे, ओह् बी नहीं मिगी पाई सकदा। मोहि कपट छल छिदर न भावा। छिदर सुराख होंदे नी केईं लोक, अपनी प्हाड़ा जिन्नी गलती नहीं लभदी ते दूए दी सरेआं दे दाने जिन्नी गलती दिक्खनी, एह् मूर्खता ऐ। मिगी ओह् लोक पांदे जेह्ड़े अपनियां गलतियां दिखदे। अपनियां गलतियां कु'न दिखियां? बुरा देखन मैं चला, ते बुरा ना मिलया कोई। जब अपना आप देखा, तो मुझसे बुरा न कोई। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। आखदे राजा दशरथ विश्वामित्र दे चरणें च दंडवत लेटी। कोई अभिमान नहीं कि मी चक्रवर्ती राजा, मी अयोध्या दा राजा, मिट्टी विच लेटी आ राजा। साधु दे चरणें च चार पकरमां लेइयां विश्वामित्र दी। पैर धोते, चरणामत लेई, हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती, हे गुरुदेव, थुआड़े चरण पौने कन्नै अज्ज मेरी अयोध्या तीर्थ बनी। आहा, थुआड़े पवित्र चरण पौने कन्नै अज्ज मेरा घर तीर्थ होई, मंदर होई। विश्वामित्र ने जिसले राजे जनक दी इन्नी विनम्रता दिक्खी, राजे दशरथ दा इन्ना अच्छा सुभाऽ दिक्खेआ, ते विश्वामित्र दे अंदरा निकलिया, आहा, इसलिए आपके घर भगवान ने अवतार लिया है। इसलिए मैं सोचदा हा कि इन्नै केह्ड़े पुन्न कीते दे ने जेह्दे घर भगवान पुत्तर बनियै आया, पर अज्ज अक्खें दिक्खी लेआ, इ'यै दे लोकें दे घर गै संत ते भगवान औंदे न, जेह्ड़े अतिथियें दा सत्कार करदे न महाराज, जेह्ड़े अतिथियें दा सत्कार करदे। आखदे न, राम कुत्थै रौंह्दे? राम रौंह्दे जिनके श्रवण समुद्र समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। श्री राम जय राम जय जय राम। जय जय राम जय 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 राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। आखदे जिंदे कन्न, श्रवण कन्नै गेआ, जिंदे कन्न राम कथा सुनदे थकदे नेईं, होर सुना, होर सुना, होर सुना, उंदे हिरदे विच सीताराम दा वास होंदा, उंदे हिरदे च सीताराम दा। जिंदे नेत्र संत दर्शन करने गी तरसदे न, उंदे हिरदे विच सीताराम दा वास होंदा। दिक्खो राम कुत्थै रौंह्दा, रामायण च दस्सेआ। जिंदी जीभा हर समें राम, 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 राम। जिंदी जीभा हर समें राम राम आखदी, उंदे हिरदे च राम दा वास होंदा। जेह्ड़े तिथियें दा सत्कार करदे न। राजा दशरथ विश्वामित्र गी केह् आखा दे, "महाराज, आपके चरण पड़ने से मेरी अयोध्या तीर्थ बनी। आपके चरण पड़ने से मेरा घर मंदिर होई गया।" इसदा मतलब साधु दा चरण घर पौना चाहिदा। जिनें घरें संतें दे चरण नहीं पौन, जिनें घरें हवन नहीं होन, जिनें घरें श्राद्ध नहीं होन, उत्थे भूतें प्रेतें दा वास होना। ते जित्थे भूत प्रेत होन, उत्थे बेबरकती शुरू होई। पक्की गल्ल। जिनें घरें साधु ब्राह्मणें दी जूठ नहीं खिल्लरे, उत्थे प्रेत आत्मा औनियां औनियां। ते जिनें घरें प्रेतें दा वास होवे, उनें घरें केह् होंदा? कलह कलेश। जनानी बंदे दी नहीं बनदी, प्यो पुत्तरा दी नहीं बनदी, सस्स नूंह दी नहीं बनदी। सड़ा कलेश। जिनें घरें प्रेतें दा वास होवे, उत्थे केह् होंदा कि बच्चे मां प्यो दे आखे नहीं लगदे, मूंह जोर होई जंदे। इस करियै घरा च 15 दिनें म्हीने होम करना, घरा च 15 दिनें म्हीने साधु गुरु गी घर बुलाना, जरूर बुलाना, गुरु गी जरूर घर बुलाना। फिर बेबरकती, कलह कलेश, दलिद्दरता, इंदा राज होई जंदा घरा च। एह् आखना, "भगवान, मेरे घर कोई खाइयै जाए, खाइयै जाए।" बस। जेह्ड़ा अन्नदान करदा ऐ, महाराज जी, ओह्दे बारे च भी पढ़ेआ हा पद्म पुराण च, अन्नदान करने आह्ले गी कदें भी जमपुरी नहीं दिक्खने पौंदे, कदें भी जमदूतें दे कोल नहीं जाने पौंदे। अन्नदान करना। आखदे उस्सा समें राजे दशरथ ने विश्वामित्र दे पैर धोते, आरती कीती, पूजा कीती, हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती, "गुरुदेव, दस्सो, मैं केह् सेवा करां, केह् सेवा करां?" विश्वामित्र ने आखेआ, "दशरथ राजन, मैं तेरे कोल कुछ मंगन आया।" उन्नै आखेआ, "प्रभु, एह् जो कुछ मेरे कोल ऐ, सब ब्राह्मणें दा ऐ, मेरा अपना कुछ नहीं।" "खोली ओड़ो खजाने दे ताले।" आखन लगा, "मैं खजाना मंगन नहीं आया।" इसदा मतलब जेह्ड़ा साधु होंदा ऐ, ओह् पैसे दा भुक्खा नहीं होंदा। जेह्ड़ा पैसे दा भुक्खा, ओह् साधु नहीं। साधु भूखा भाव का। साधु कैह्दा भुक्खा? भाव का। धन का भूखा नाहीं, जो धन का भूखा वो साधु नाहीं। आखन लगा, "मैं तेरे कोलों कोई खजाना मंगन नहीं आया, मैं हाथी घोड़े मंगन नहीं आया।" ते राजा दशरथ आखन लगा, "महाराज, फिर?" उन्नै आखेआ, "मैं तेरे कोलों तेरा बड्डा पुत्तर मंगन आया, देई ओड़।" जिसलै आखेआ ना, "राम गी मंगन आया," राजा दशरथ दा रंग उड्डी। आखन लगा, "महाराज जी, कैह्दे लेई?" आखन लगा, "मैं जग करना ऐ, राक्षस मेरा जग नहीं होन देआ दे। जिसलै जग करना, बिच गंद सुट्टी ओड़दे न। इस करियै में तेरे कोलू तेरा पुत्तर राम मंगन आया कि मेरे जग दी रक्षा करे। राजा दशरथ आखला, महाराज, अजे 13 साल उम्र, इन्न थुआड़े जग दी रक्षा केह् करनी? मी जन्ना महाराज। राक्षस बड़े मायावी न, मेरा निक्का जेहा बच्चा मिगी बुढ़ापे च थ्होया, ते राम ते वैसे भी मेरे प्राण न। महाराज, मेरे कोलू मेरा पुत्तर नहीं मंगो, मी जन्ना थुआड़े कन्नै, थुआड़ी जग दी रक्षा करने लेई। उन्न आखेआ, राजन, जिसी तू पुत्तर आखा ना, एह् सारें दा पिता ऐ, एह् परमात्मा ऐ, एह् रब्ब आए दा तेरे घर। एह् आए दा गै साधु ब्राह्मण दी रक्षा करने वास्ते ऐ, एह् आए दा गै अधर्म दा नाश करने लेई ऐ, पाप गी खत्म करने लेई आए। एह् राक्षसें दे विनाश लेई एह्दा अवतार होए दा। जिसलै इन्नी गल्ल विश्वामित्र ने आखी ते गुरु वशिष्ठ भी बोली पे, आखन लगे, हालांकि गुरु वशिष्ठ दी ते विश्वामित्र दी बनदी है नहीं, पर गुरु वशिष्ठ ने भी विश्वामित्र दा समर्थन कीता। उन्नै आखेआ, ठीक ऐ, संत गी पुत्तर देना अच्छी गल्ल, साधु गी पुत्तर दित्ते दा होग ते साधु पुत्तर गी सुन्ना बनाइयै दे, सुन्ना बनाइयै, हीरा बनाइयै देग। संत पुत्तर मंगन आई जाए ते ना नहीं करनी, क्योंकि संत गी देगे ओ ते ओह् हीरा बनाइयै इक दिन तुसें देग, सुन्ना बनाइयै देग। विश्वामित्र ने एह् गल्ल आखी, वशिष्ठ ने उन्नै आखेआ, साधु ऐ, ना नहीं करनी, दे पुत्तर इसी। गुरु वशिष्ठ दे आखने उप्पर राजे दशरथ ने राम गी ते लक्ष्मण गी विश्वामित्र गी देई ओड़ेआ। ते एह् गल्ल आखी, महाराज जी, मेरे बड़े लाडले पुत्तर न, अज्ज दे बाद च तुस गै एह्दे माता पिता ओ। उन्नै आखेआ, चिंता नहीं कर राजा, तुगी खुशखबरी मिलग, दुख खबरी नहीं मिलग। अज्ज विश्वामित्र कन्नै राम लक्ष्मण चली पे ने जग करने वास्ते। जा दे अग्गे अग्गे विश्वामित्र, पिच्छे राम, पिच्छे लक्ष्मण। आहा, क्या मूर्ति है महाराज जी। देखो, संत कन्नै संत दा संग मिलेआ, अच्छा संग मिलना चाहिदा। अच्छा संग बंदे गी नुकसान कोई नहीं। कुसंगत मिले ते फिर बंदे गी खतरा होंदा। साधु कन्नै केह् खतरा? उस्सा समें जिसलै जा दे हे ते रस्ते विच आई गेई नानी ताड़का। नानी ताड़का सारे राक्षसें दी नानी ही, उस एरिये दी एरिया कमांडर। रावण ने एरिये बंडे दे, ते इन्ना एरिया तेरे कोल, कुतै जग हवन पूजा पाठ नहीं होनी चाहिदी, इन्ना एरिया तेरे कोल। नानी ताड़का मरीच ते सुबाहु गी ओह् एरिया बंडे दा। नानी ताड़का जिसलै आई, बड़ा भयंकर रूप धारे दा, विश्वामित्र ने आखेआ कि एह् इ'यां आई जि'यां कोई प्हाड़ आवा दा होंदा। उन्नै आखेआ, "एह् ऐ सारा विघ्न डालने आह्ला।" राम ने इक तीर मारेआ, नानी ताड़का दे प्राण कड्ढी ओड़े। नानी ताड़का मारी ओड़ी। शुरुआत भगवान ने नानी ताड़का कोलों कीती। राम अवतार विच भी भगवान ने नानी ताड़का मारी ते कृष्ण अवतार विच भी शुरुआत पूतना कोलों कीती। एह् ऐ वासना, पैह्ले वासना मारो। कुछ खाने दी वासना, कुछ लाने दी वासना, एह् जेह्ड़ियां वासना ना, एह् दुखी करदियां सानूं। जो प्रभु दी इच्छा कन्नै मिलदा, ओह्दे विच, ओह्दी रजा च खुश रहो, फिर बंदा कदें दुखी नहीं हो। दुखी कौन अज्ज? दुखी कौन? जिदियां कामना ज्यादा, जिदे अंदर तृष्णा ज्यादा, ओह् दुखी। साढ़ियां कामना मतियां होंदियां जेह्ड़ियां, ओह् कामना असेंगी दुखी करी ओड़दियां। आखदे उस्सै समें राम जी ने गुरु विश्वामित्र गी आखेआ, "महाराज, तुस जग करो, चिंता करने दी लोड़ नहीं, राम दे होंदे जग दी अग्नि बंद नहीं होनी, क्योंकि में खेतरी आं। खेतरी दा धर्म केह् ऐ? खेतरी दे होंदे गौ बध होई जाए, खेतरी दे होंदे ब्राह्मण दुखी होई जाए, खेतरी दे होंदे यज्ञें च विघ्न पेई जाए, ते ओह् खेतरी कैह्दा महाराज जी?" राम केह् आखा दा? आखा दा खेतरी कुसी आखदे न? खेतरी दे होंदे देश दे विच कोई अपराध होई जाए ते ओह् खेतरी कैह्दा? इस करियै तुस मेरे होंदे जग करो। राम ते लक्ष्मण उस जग दे दुआले पैह्‌रा देन लगी पे। साधु लोक स्वाहा स्वाहा कर लगी पे। जिसलै अग्नि दा धुआं उप्पर गया ते मरीच आई गेआ, सुबाहु आई गेआ। भगवान ने तीर मारेआ ते सुबाहु गी मारेआ ते मरीच गी मारेआ नहीं। मरीच गी भगवान ने तीरा अगू चुंझ भन्नी है ना, इन्नी दूर संडियै मारेआ, 100 योजन दूर लंका च सुट्टी ओड़ी। रावण गी सुनेहा भेजेआ कि सावधान होई जा, तेरा मामा तेरे कोल पुज्जी गेआ। जदुआं दा राम दा तीर बज्जे दा हा मरीच गी, अदुआं दा मरीच साधु बनी गेदा हा ते राम राम जपदा। इक बारी राम गी दिक्खेआ ते माला फड़ी लेई हत्था च, गंदे कम्म सुड़की गे सारे। उस्सा समें विश्वामित्र दा जग पूरा करने दे बाद च विश्वामित्र ऋषि आखा दे, राम राजे जनक दे घर उन्न अपनी बेटी सीता दा स्वयंवर रचाए दा, ब्याह रचाए दा। बड़े बड़े राजे महाराजे आए दे न, मिगी भी चिट्ठी आई दी ऐ, चलो उत्थे होई आने आं, जगशाला दिक्खी आने आं। राम आखन लगे, "गुरु जी, जो आज्ञा।" राम ने कदें नहीं आख्या, "गुरु जी, मेरी मर्जी।" "गुरु जी, जो तुसें अच्छा लगदा।" राम विश्वामित्र कन्नै जिल्ले राजे जनक दे जग विच जा दे हे ते रस्ते विच इक आश्रम मिलेआ। उस आश्रम विच इ'यां जुआड़ पेई गेई। उज्जड़े दा आश्रम, इक बड़ी बड्डी दरवाजे च शिला पेई, पत्थर। राम जी ने गुरु विश्वामित्र गी पुच्छेआ, "गुरु जी, एह् आश्रम कोह्दा ऐ? इ'यां आश्रम खंडर होई गेदा, उज्जड़ी गेदा, एह् शिला की नेईं पेई दी दरवाजे च?" विश्वामित्र आखा दे, "राम, एह् आश्रम ऐ गौतम ऋषि दी पत्नी हल्या दा। एह् जेह्ड़ी शिला ऐ, एह् गौतम ऋषि दी पत्नी ऐ हल्या। एह् अपने पति दे श्राप कन्नै पत्थर बनी गेई।" राम आखन लगे, "गुरु जी, पति दे श्राप कन्नै पत्थर?" "हां राम, इसी तार बचैरी, हजारां साल होई गे इसी पत्थर बने दे, शिला बने दे। इसी मुक्ति दे, क्योंकि तू भगवान आ।" राम आखा दा, "नहीं गुरु जी, मी भगवान नहीं ऐ, मी ते दशरथ दा राजकुमार राम आं।" विश्वामित्र आखा दे, "नहीं राम, इसी मुक्ति तू दे सकदा, दे मुक्ति, क्योंकि तू आए दा गै मुक्ति देने लेई, तेरा अवतार गै मुक्ति देने लेई ऐ।" महाराज जी, विश्वामित्र ने सोचेआ, जे ते एह्दे पैरा दी धूड़ कन्नै इसी मुक्ति मिली गेई ते फिर एह् सच्चें गै भगवान, अज्ज परख होई जानी भला भगवान ऐ कि नेईं। भगवान ने सोचेआ, ऋषि पत्नी ऐ, ब्राह्मण पत्नी ऐ, जे मी इसी पैर लाया ते पाप लग्गना। भगवान ने मर्यादा पुरुषोत्तम हा, भगवान राम ने असें लोकें गी एह् दस्सेआ कि पाप कोलू डरो, पाप तुसें रोग लाई ओड़ग, पाप तुसें गरीब करी ओड़ग, पाप तुसें गी परमात्मा दे नां कोलू दूर करी ओड़ग, और पाप घसीटियै नरक च लेई जाग। बड़ा सोहना जन्म लब्भे दा ई, पुन्न करो, अच्छे कर्म करो। एह् जन्म बार-बार नहीं मिलना, इसी गुआएओ नहीं, इसी बर्बाद नहीं करना, इसी सुंदर बनाना, सोहना बनाना। किस शरीर कोलू कुसा गी फायदा होग? आखदे उस्सा समें राम ने जि'यां उस शिला दे कोल जाइयै अपना पैर चुक्केआ ना, ते हवा दा फंडाका चलेआ। पैरा दे अंगूठे गी जेह्ड़ी मिट्टी लग्गी दी ही, ओह् मिट्टी हवा कन्नै उड्डी ते उस शिला कन्नै सोई। जि'यां राम दे अंगूठे दी मिट्टी उस पत्थर दी शिला कन्नै सोई, उस शिला दे विचों इक स्त्री निकली आई महाराज। ऋषि पत्नी, गौतम ऋषि दी पत्नी हल्या, शिला दे विचों इक नारी दा अवतार होया। पवित्र आत्मा निकली, ओह्दे पाप धुची। भगवान दी जेह्ड़ा पाप लग्गे दा हा, पाप कन्नै गै पत्थर बनी दी ही ओह्। क्योंकि उन्नै अपने पति कन्नै छल कीते दा हा, पति ने श्राप देई ओड़े दा हा, पत्थर होई गेआ, पाप गै होया ओह्। भगवान दी दृष्टि पौने कन्नै पाप धुचियै सामने प्रकट होई। हत्थ जोड़ियै उन्नै भगवान दियां चार पकरमां लेइयां, राम दियां चार पकरमां लेइयां ते आखन लगी, "प्रभु, मेरे पति ने मिगी श्राप नहीं दित्ता, मेरे पति ने मिगी वरदान दित्ता। थुआड़े दर्शन करने लेई हजारां साल ऋषि मुनि तप करदे रौंह्दे न, थुआड़े दर्शन नहीं होंदे। पर प्रभु, अज्ज मैं किन्नी कर्मे आह्ली आं, अक्खें कन्नै परमात्मा दे दर्शन करा दी, अक्खें कन्नै राम दे दर्शन करा दी, मैं किन्नी कर्मे आह्ली आं।" ते राम आखा दे, "माता, मी भगवान नहीं ऐ, मी भगवान आं, मी दशरथ दा पुत्र राम।" ते हल्या केह् आखा दी? आखा दी, "प्रभु, तुस लोकें गी धोखा देई सकदे, पर मिगी धोखा नहीं देई सकदे। तुस दुनिया गी धोखा देई सकदे ओ, पर मिगी धोखा नहीं देई सकदे। कैली कि जिसले मेरे पति गौतम ऋषि ने मिगी श्राप दित्ता हा कि जा पत्थर होई जा, ते उसले मैं पुच्छेआ हा, 'महाराज जी, किन्ना चिर पत्थर बनी रौह्ङ, कदूं मेरी इस पत्थर चों मुक्ति होग?' ते मेरे पति ने उसले आखेआ हा, 'जिसले परमात्मा धरती पर अवतार लैग, जिदे पैरा दी धूड़ कन्नै तेरी मुक्ति होग, ओह् मनुक्ख नहीं होना, ओह् रब होना।' ओह् रब, मेरा पति मिगी आखी गेदा, 'महाराज जी, तुस मनुक्ख नहीं, तुस भगवान हो, तुस रब हो।'" भगवान ने उस मौके उसी बैकुंठ गी भेजी ओड़ेआ, अपने घर भेजी ओड़ेआ भगवान ने। भगवान आखन लगे, "इत्थे ते मैं इ'यां 4 दिन आए दा, जा तू मेरे असली घर, जित्थे मेरा बैकुंठ लोक ऐ, उत्थे नंद लै जा। इत्थे ते इ'यां भी आए दा थोड़े दिन।" इ'यां गै संत सतगुरु लोक भी इत्थे इ'यां थोड़े दिन आए दे होंदे। असली उंदा घर जेह्ड़ा होंदा, ओह् सचखंड होंदा। असली घर परमात्मा दा होंदा। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। ताड़ी मिट्ठी मिट्ठी। उड कालेआ कामां वे। चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गोरा जी दे बाग देआ। ताली मारिए, जय हो, जय हो, हरि बोल। हरि बोल। इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। जी चरनां च रखी मालका, इस दम दा बसाह कोई ना। जी चरनां च रखी मालका, इस दम दा बसाह कोई ना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गोरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गोरा जी दे बाग देआ। आहो। हरि बोल। आटा गुननियां गोह गोह के, आटा गुननियां गोह गोह के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनियां रो रो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनियां रो रो के। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गोरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गोरा जी दे बाग देआ। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। राह् भुल्लेआं नूं पा दित्ता, राह् भुल्लेआं नूं पा दित्ता। मैं तेरे विच रब दिखेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। मैं तेरे विच रब दिखेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। ओ कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। ओ कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जय हो। हरि बोल। दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। ओ दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। ओ दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। ਉੱਡ ਕਾਲਿਆ ਕਾਵਾਂ ਵੇ, ਉੱਡ ਕਾਲਿਆ ਕਾਵਾਂ ਵੇ। ਓ ਚਿੱਠੀ ਆਈ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ, ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਦਾ ਨਾਮ ਬੋਲੇ। ਓ ਚਿੱਠੀ ਆਈ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ, ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਦਾ ਨਾਮ ਬੋਲੇ। हरि बोल, श्री राधे। श्री राधे, हरि बोल, जय हो। हरि बोल, जय हो। जय हो, हरि बोल। ਬੂਹਾ ਪਲਕਾਂ ਦਾ ਢੋਹ ਲੈਣ ਦੇ, ਬੂਹਾ ਪਲਕਾਂ ਦਾ ਢੋਹ ਲੈਣ ਦੇ। ਗੁਨਾਹਾਂ ਦਾ ਮੈਂ ਭਰਿਆ, ਲੱਗ ਚਰਨਾਂ ਚ ਰੋਹ ਲੈਣ ਦੇ। ਗੁਨਾਹਾਂ ਦਾ ਮੈਂ ਭਰਿਆ, ਲੱਗ ਚਰਨਾਂ ਚ ਰੋਹ ਲੈਣ ਦੇ। ਸੋਹਣੇ ਫੁੱਲ ਵੇ ਗੁਲਾਬ ਦਿਆ, ਸੋਹਣੇ ਫੁੱਲ ਵੇ ਗੁਲਾਬ ਦਿਆ। ਓ ਕਿੱਥੇ ਤੈਨੂੰ ਸਾਂਭ ਕੇ ਰੱਖਾਂ, ਸਾਡੇ ਗੁਰਾਂ ਜੀ ਦੇ ਬਾਗ ਦਿਆ। ਓ ਕਿੱਥੇ ਤੈਨੂੰ ਸਾਂਭ ਕੇ ਰੱਖਾਂ, ਸਾਡੇ ਗੁਰਾਂ ਜੀ ਦੇ ਬਾਗ ਦਿਆ। ਜੈ ਹੋ। हरि बोल, श्री राधे। फुल्ल एहो जेहा नेईं खिलना, फुल्ल एहो जेहा नेईं खिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरु जेहा नेईं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरु जेहा नेईं मिलना। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। खु'लगे न मंदरां दे बूहे, खु'लगे न मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुण के पैंछी रोंदे न। गुरु जी तुहाडी बाणी सुण के पंछी रोंदे न जंगलां दे। उड कालियां कावां वे, उड कालियां कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नां बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नां बोले। हरि बोल। श्री राधे जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो प्रभु श्री राम परमात्मा विश्वामित्र दा जग पूरा करियै चली पे न राजे जनक दी धमसजा विच। राजे जनक ने अपनी पुत्री सीता दा स्वयंवर रचाया। शर्त एह् कि जेह्ड़ा इस शिव जी दे धनुष गी तोड़ग, ओह्दे कन्नै कुड़ी ब्याहनी। थोड़ी बाज दे। आखदे सीता जेह्ड़ी ऐ, एह् कुसै मां दे गर्भ च पैदा नेईं होई। जे परमात्मा प्रकट होंदा ते ओह्दी माया बी प्रकट होंदी। गर्भ विच पापी बंदा होंदा भाई। सीता धरती च पैदा होई। कि'यां पैदा होई? राजे जनक दी नगरी च काल पेई। 12 साल बरखा नेईं होई, हाहाकार मची, कुतै पानी पीने गी नेईं लब्भा दा, कुछ खाने गी नेईं लब्भा दा। राजा जनक सोचा दा कोई पाप होई गेआ। पाप गै होन ते काल पौंदे, पाप गै होन ते भुचाल औंदे। राजे जनक ने सोचेआ कि कोई पाप बड्डा होई गेआ। पाप केह् होए दा हा कि जिस धरती उप्पर कुसा संत दा लहू डिग्गे, उत्थे काल पौंदा, उत्थे बरखा नहीं होंदी। रावण केह् करदा हा कि संतें दा लहू सरिंजें कन्नै बाहर कड्ढी लैंदा ते बलटोई च पांदा जंदा। रावण ने संतें गी टैक्स लाए दा, म्हीने म्हीने साधुएं दा लहू जेह्ड़ा सरिंजा कन्नै कड्ढी लैंदा। ओह् जेह्ड़ी बड्डी सरिंज होंदी नी, जेह्ड़ी डंगरें गी टीका लाने आह्ली, ओह् रावण ने रक्खी दी। जेह्ड़े साधु जप तप करदे हे, उंदा लहू नाड़ें बिच्चों खिच्ची लैंदा ते घड़े च पांदा जंदा। रावण गी पता हा कि विद्वान ते बड़ा हा, कि जित्थे कुसा साधु दा लहूआ दा त्रोपा डिग्गा, उत्थे काल पौना। एह् रावण गी पता। ओह् साधुएं दे लहू सरिंजें कन्नै खिच्चियै ते घड़े च पांदा जंदा हा। ओह् साधु दुखी होई गेदे हे बेचारे। जप तप करना ते म्हीने म्हीने टैक्स जेह्ड़ा ओह् लहूआ दा देना। जोरा कन्नै लहू खिच्ची लैंदा होंदा। जिसलै लहूआ दा घड़ा भरोई गेआ, साधुएं दी पवित्र आत्मा, साधुएं दी गै पवित्र आत्मा सीता। जिसलै लहूआ दा घड़ा भरोई गेआ ते रावण ने सोचेआ कि एह् साधुएं दा लहू ऐ, जिस धरती च दब्बग उत्थै बरखा नहीं होनी, उत्थै काल पौना। ते शरारती बंदा जेह्ड़ा होंदा ना, एह् ना आपूं सुखी रौंह्दा ते ना दूए गी रौह्न दिंदा। रावण शरारती बड़ा हा। रावण ने ओह् साधुएं दा जेह्ड़ा लहूआ दा घड़ा भरे दा हा, ओह् राती पेआ ते राजे जनक दी नगरी च दब्बी आया। राजे जनक दी नगरी दे विच लहूआ दा घड़ा दब्बेआ। ओह् साधुएं दा लहू, राजे जनक दी नगरी च काल पेई गेई। बरखा होना बंद होई गेई। 12 साल बरखा नहीं होई, हाहाकार मची गेई। इक दिन राजे जनक ने बड़े बड़े ब्राह्मण साधु बुलाए। आखन लगा, "महाराज, दिक्खो कि मेरे कोल केह्ड़ा पाप होई गेआ जेह्ड़ा बरखा नहीं होआ।" बड़े बड़े ऋषि मुनियें साधुएं राजे जनक गी आखेआ, "राजा, इक जोग बना, इक पंजाली बना, इक देसी हल लै ते जग जित्थे करना ऐ, उस जग लेई हल तू आपूं बन।" देसी हल ओह् होंदी ही, पैह्ले पैह्ले होंदी ही, जेह्ड़ी NC दा नशान है ना, उसी देसी हल आखदे। देसी हल राजा बाह्न लगा, राजा जनक ब्राह्मणें दे आखे लग्गे। जिसलै दो सिहाड़ आया ना, ते देसी हल्ला दा फाला फसी गेआ। राजा जनक आखन लगा, "एह् धरती पुट्टो, कैह्दे कन्नै फसेआ ऐ?" जि'यां हल बांह्दे ते कोई जड़ अग्गें आई जंदी ही। जिसलै सेवादार धरती खोदन लगे ते धरती दे विचों इक बड़ी सुंदर कन्या प्रकट होई। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। ओह् कन्या हा जग जननी माता जानकी सीता। सीता दा जन्म धरती च होया। उ'ऐ जेह्ड़ा लहूआ दा घड़ा दब्बे दा। ओह् कन्या बनी रावण दा विनाश करने वास्तै। ओह् साधुओं दी पवित्र आत्मा हा, राम राम जपे दा हा, उन्नै गै विनाश कीता। राजे जनक दे औलाद नहीं, जिसलै कन्या धरती चों प्रकट होई, राजा बड़ा खुश होया। जि'यां धरती चों ओह् कन्या निकली ना, राजे ने चुक्की ते छाती कन्नै लाई लेई। राजा बड़ा खुश होया, "शुक्र है परमात्मा, मेरे घर देवी दा अवतार होया।" जोरे दी बरखा शुरू होई गेई। जेह्ड़ी 12 साल बरखा नहीं पेई दी, इ'यां बदल चढ़े ते सब कुछ हरा भरा होई गेआ। ओह् पाप दबोए दा। राजा जनक उस कन्या गी लेइयै घर चली गे। राजे जनक ने उस कन्या गी बड़े लाड प्यार कन्नै पालेआ। कन्या हा ना, खुश होया राजा। ओह् सीता। ओह् सीता गी राजे जनक ने पालेआ, बड्डी बेटी ही, बड़े लाड प्यार कन्नै पाली। खैर, हर मां प्यो गै अपनी धी गी पालदा। उस धी ने राजे जनक गी बड़ा सुख दित्ते दा। अद्धा कम्म राजे जनक दे उन्न सांभे दे। साधु संतें दी सेवा करदी ही, ब्राह्मणें दी सेवा करदी ही। राजे जनक दा अद्धा बोझ जेह्ड़ा उस सीता ने चुक्के दा। जग जननी दा अवतार ऐ। आखदे इक दिन राजा जनक जिसले बाह्रा आया ते राजे जनक दे घर इक शिवजी दा धनुष, उसी 10,000 बंदा ल्हाई नहीं सकदा, एड्डा भारा। राजा जनक उस धनुष दी पूजा करदा, शिवजी दा धनुष। राजा जनक ओह्दी पूजा करदा हा, आरती करदा हा। इक दिन राजा जनक बाह्रा आया ते केह् दिखदा कि धनुष चुक्के दा ते धनुष दे ख'ल्ल गोहा फेरे दा, ब्हारी बज्जी दी, ऐन सफाई कीती दी। राजा जनक जिसले बाह्रा आया, उन्नै दिक्खेआ कि इस धनुष गी सुआ परमात्मा दे कोई चुक्की नहीं सकदा। ते इस धनुष गी ख'ल्ल गोहा फिरे दा, सफाई होई दी, एह् कु'न करी गेआ? राजा जनक पुछदा अपनी रानी गी कि धनुष दे ख'ल्ल सफाई कु'न कीती चुक्कियै? इन्ने चिरे सीता दौड़दी आई, अपने पिता दी गोदी च बेही गेई। आखन लगी, "पिता जी, पिता जी, घरा बिच बड़ा गंद पेदा हा ते मी साफ करी ओड़ेआ, गोहा पोचा फेरियै साफ करी ओड़ेआ, सफाई करी ओड़ी।" आखदे उस्सा मौके राजा जनक गी विश्वास होई गेआ कि सधारण कन्या निं ऐ, एह् कोई जग जननी दा अवतार ऐ, एह् कोई जगदम्बा दा अवतार। जिस धनुष जिसी 10,000 बंदा, जिसी रावण बी नट्ठी गेआ हा दिक्खी, बानासुर नट्ठी गेआ हा, इक लड़की ने चुक्की ओड़ेआ। राजा जनक गी सेही होई गेआ कि अवतार आई दी ऐ मेरे घर। वैसे बी जिन्नी घरा दी सफाई धियां रखदियां, धियां घर गी आंच निं आन दिंदियां। धियें गी घर कन्नै ममता बड़ी होंदी, घर गी साफ सुथरा। सीता घरा गी इ'यां टिच बिच रखदी, साफ सुथरा। राजा बड़ा खुश हा अपनी बेटी उप्पर, पर ब्याहना ते धर्म ऐ। राजे ने जिसले दिक्खेआ कि सीता ने धनुष चुक्केआ ऐ, ते राजे जनक ने प्रतिज्ञा करी ओड़ी। उन्न आखेआ कि जेह्ड़ी धनुष चुक्की सकदी ऐ, ते एह्दा ब्याह बी ओह्दे कन्नै गै होना चाहिदा जेह्ड़ा इस धनुष गी तोड़ने आह्ला होग। क्यों? जे एह् जगदम्बा ऐ ते इसी पति बी परमात्मा चाहिदा। गल्ल बी स्हेई ऐ। राजे जनक ने प्रतिज्ञा करी ओड़ी। उन्नै आखेआ, "अज्ज दे बाद च अपनी बेटी दा ब्याह ओह्दे कन्नै करङ जेह्ड़ा इस धनुष गी तोड़ग, नेईं ते कुड़ी कुआरी र'वै।" महाराज जी, जिसले एह् प्रतिज्ञा राजे जनक ने कीती ना, ते सारे मंत्री, वजीर, रानी आखन लगी, "राजा, तू बड़ा बड्डा मूर्ख आ।" सारे राजे गी मूर्ख आखन लगी पे। आखन लगे, "धनुष ओह् ऐ जिसी 10,000 बंदा ल्हाई निं सकदा, ते इसी कु'न तोड़ग? कुड़ी तेरी कुआरी रेही जानी। राजा, अजें बी तू अपनी प्रतिज्ञा वापस लेई लै, तू पागल होई गेदा।" राजा जनक आखन लगा, "हून में प्रतिज्ञा वापस नहीं लेई सकदा। जे विधाता ने इसी पैदा कीते दा ते एह्दे लेई वर बी जरूर बनाए दा।" उल्ले राजे दे सारी प्रजा खिलाफ होई गेई। "ते किनेही प्रतिज्ञा करी ओड़ी, तू कुड़ी कुआरी रक्खी ओड़नी, एह् धनुष टुटदा, एह् धनुष जिसी इन्नी दुनिया बंदे ल्हाई नहीं सकदे, उसी कु'न तोड़ग?" पर राजा जनक गी विश्वास, राजे जनक दा विश्वास बड़ा पक्का हा। उन्न आखेआ कि जिन्न चुक्केआ, हून राजे जनक ने सोचेआ, जेह्ड़ा धनुष गी चुक्कियै गोहा फेरा दी ऐ, उसी, ओह्दा ब्याह ते ओह्दे कन्नै होना चाहिदा जेह्ड़ा धनुष तोड़ग। हून कुड़ी पढ़ी दी ऐ एमए, बीएड, ते मुड़ा होवे 10वीं ते ओह् बेल थोड़े। ओह् मेल थोड़े ऐ। राजा जनक स्याना हा, ते कुड़ी धनस चुक्का दी, ते मी ब्याही ओड़ङ कुसै कोड़ुआ कन्नै, ते कि'यां सुखी रौह्ग? इसी ते पति ओह् चाहिदा जेह्ड़ा एह्दे बराबर दा होग। राजे ने इस करियै प्रतिज्ञा करी ओड़ी। बड़े जने आखन लगे, "राजा, प्रतिज्ञा वापस लेई लै, कुड़ी कुआरी रेही जानी।" उन्नै आखेआ, "रौंह्दी ऐ ते रवै, हून प्रतिज्ञा वापस निं लैनी।" बस ओह् राजे जनक ने कुड़ी दा ब्याह रचाया हा। सारे दुनिया दे राजे सद्दे दे। धनस रक्खे दा हा, जेह्ड़ा इस धनस गी तोड़ग, ओह्दे कन्नै मी अपनी सीता ब्याह। महाराज जी, रावण बी धनस तोड़न आए दा हा। बानासुर जिदी 1000 बांह हा, ओह् बी धनस तोड़न आए दा हा। बड़े बड़े राजे महाराजे आए दे हे, लेकिन रावण ते बानासुर दिक्खियै गै वापस होई गे। ते एह् धनस कु'न तोड़ी सकदा? रावण ने जिसलै धनस गी दिक्खेआ ते वापस होई गेआ, एह् निं टुटदा। बानासुर बी वापस होई गेआ। बड़े राजे आए। उद्धरा विश्वामित्र ऋषि राम गी ते लक्ष्मण गी लेइयै जग पूरा करियै जिसलै राजे जनक गी चिट्ठी पाई दी ही, राजे जनक ने विश्वामित्र गी चिट्ठी पाई दी। बड़े बड़े साधु ऋषि मुनि बी सद्दे दे हे ब्याह च, राजे बी सद्दे दे हे ब्याह च। लेकिन राजे जनक ने दशरथ गी चिट्ठी हैनी पाई, बाकी सारे राजे गी पाई। तुलसीदास जी कुसै ने पुच्छेआ कि राजे जनक ने सारे राजे सद्दे, रावण, बानासुर सब सद्दे, ते गुआंढी राजा दशरथ गी नहीं सद्देआ सीता दे ब्याह च? तो तुलसीदास ने एह् गल्ल आखी कि इक बारी राजा जनक शिकार खेलदा खेलदा अयोध्या उठी ते राजे जनक कोलों गलती कन्नै इक गौ मरी गेई सरजू दे कन्नै। जिसलै गौ मरी गेई ते राजा जनक जेह्ड़ा बड़ा दुखी होया, सोचन लगा गौ हत्या होई। उस्सा समें राजे जनक ने राजे दशरथ गी एह् गल्ल आखी, "भई महाराज जी, में सुनेआ कि तुस चक्रवर्ती राजा ओ, एह् गौ मेरे कोलू मरी गेई ऐ, ते सुनेआ तुस जींदी करी सकदे ओ।" तो राजा दशरथ उसलै गुरु वशिष्ठ दी पूजा करने जा दा। राजे दशरथ ने हत्था च फुल्ला आह्ली थाली फड़ी दी, आरती आह्ली। राजे दशरथ ने आखेआ, "भई, मी ते पूजा करन जा दा गुरु महाराज दी, इस मौके ते मी जाई नहीं सकदा।" उत्थे इक भंगी ही रस्ता सोता दा। राजे दशरथ दा भंगी झाड़ू मारा दा हा। राजे दशरथ ने उस भंगी गी आखेआ कि जा, जित्थे गौ मरी दी ऐ, उत्थों सरजू दा जल लैयां ते उस मरी दी गौ पर सुट्टेआं, आखेआं, "तुगी राजे दशरथ दी दुहाई ऐ, जींदी होई जा।" ते भंगी गेआ ते उन्नै सरजू दा जल लेआ ते गौ मरी दी उप्पर इ'यां सट्टा मारेआ, "तुगी राजे दशरथ ने जे सच्चे मना कन्नै साधु ब्राह्मण गुरु दी सेवा कीती दी ऐ ते गौ माता जींदी होई जाए।" दुहाई दिंदे ते गौ माता जींदी होई गेई। राजा जनक दिक्खा दा। राजे जनक ने सोचेआ, "इ'यै लेहा राजा दशरथ ऐ कि जेह्दे भंगी ने मरी दी गौ जींदी करी ओड़ी।" ते राजे जनक ने सोचेआ, ऐसा निं होवे कि मी राजे दशरथ गी चिट्ठी पां धनस तोड़ने दी, ते ओह् कोई भंगी भेजी ओड़े ते भंगी धनस तोड़ी बैठा ते मिगी कुड़ी भंगी कन्नै ब्याह्ने पौनी। एह् जानदा हा राजा जनक, इस करी उन्नै दशरथ गी चिट्ठी नेईं पाई। उसी पता हा कि राजा दशरथ जेह्ड़ा बड़ा सूरवीर राजा, बड़ा सत्यवादी राजा। विश्वामित्र गी पाई दी ही, राम लक्ष्मण जेह्ड़े विश्वामित्र गुरु कन्नै गे। जेह्ड़ा गुरु कन्नै जाए, ओह्दी कदें हार नहीं होंदी महाराज। जेह्दे कन्नै गुरु कृपा ऐ, जिस कन्नै गुरु कृपा, ओह्दे कोलों की नहीं धनस टुट्टग? धनस ऐ अहंकार, धनस अहंकार। अहंकार ओह्दा गै टुट्टना ऐ जेह्दे कन्नै गुरु महाराज होए। जेह्दे कन्नै गुरु दी कृपा, ओह्दा अहंकार टुट्टना, बाकी आह्लें दा अहंकार नेईं टुट्टी सकदा। गुरु दे बगैर अहंकार टुट्टी गै नेईं सकदा। धनस अहंकार गी आखदे। राम कन्नै गुरु महाराज हे। बाकी राजे आए दे ते है न सीता कन्नै ब्याह करन, पर गुरु कुसा कन्नै नेईं आए दे। बेगुरे हे सारे, गुरु दे बगैर आए दे। लेकिन राम उस जग विच गुरु महाराज कन्नै गे। तो मैं सना दा हा, श्री राम जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। आखदे, जेह्ड़ा बंदा जने खने कन्नै बैर करदा, जने खने कन्नै बैर बरोध करदा, ओह् अगले जन्म च कुत्ता बनदा। तुसें दिक्खी लेआ कुत्ता? कुत्ता आया, फटोफट पेई जाओ। केईं बंदे बी चले होंदे। जेह्ड़ा बंदा सारी दिन मूंह तंबाकुआ कन्नै भरी रखदा, मूंहा बिच गंद पाई रखदा, ओह् अगले जन्म च सूर बनदा। कर्म न महाराज, सूर बी गंदगी खंदा। जेह्ड़ा बंदा चार पैसे आई जान, जोर आई जाए ते छाती कड्ढी कड्ढी चलदा गलियें च, बाह्मां लुआरी लुआरी, ओह् अगले जन्म च ऊंट बनदा। तुस दिक्खेओ, ऊंटा पर जिन्नियां बोरियां बद्ध लदगे, इन्नी छाती बाहर कढदा। दिक्खेओ, ऊंटा पर जिन्ना भार ज्यादा होग, छाती बाहर कड्ढियै चलदा। मतलब, बंदे दे इत्थे गै करनी परा पता लग्गी जंदा कि एह्दा अगला जन्म केह्ड़ा होना। कुत्ते ने कुत्ते गी दिक्खेआ, फट पेई गेआ। आखदे, उस्सा समें राम विश्वामित्र कन्नै जा दे। विश्वामित्र ने पैह्ले उ'नेंगी गंगा दा स्नान करवाया, भागीरथी गंगा दा। विश्वामित्र ने आखेआ, "गंगा मां, एह् तेरे पूर्वज बाबे पड़दादे राजे सगर दे पुत्तर भागीरथ ने लेआंदी। तेरे गै वंश विच एह् राम जेह्ड़े ना, सूरज वंश च सतमीं पीढ़ी च आए दे। राम दा गै कोई पूर्वज पिछला जिन्ने गंगा लेआंदी।" विश्वामित्र ने आखेआ, "तेरा गै कोई पड़दादा चड़दादा जिन्ने गंगा लेआंदी, भागीरथ।" राजे सगर दे 60,000 पुत्तरें गी मुक्ति मिली। पैह्ले इत्थै स्नान करो। स्नान करियै पैह्ले गंगा दा स्नान कीता राम जी ने, फिर बड़ा दान कीता। दिक्खो, फिर बड़ा दान कीता। राम दा जीवन दिक्खो, पैह्ले सेवा, पैह्ले सेवा, जग च पैह्ले सेवा कीती, फिर गंगा दा स्नान कीता ते स्नान करने दे बाद दान कीता। जेह्ड़ा बंदा सेवा करदा ऐ, तीर्थें दा स्नान करदा ऐ, ओह्दे बाद च तीर्थें पर जाइयै दान करदा ऐ, उसी परमात्मा मिलदे गै मिलदे न महाराज, उसी परमात्मा मिलदे। स्नान दे बाद च दान, राम जी ने फिर दान कीता बड़ा। दान करने दे बाद विश्वामित्र कन्नै जिसलै राजे जनक दी नगरी च गे, ते जिसलै राजे जनक दी नगरी दिक्खी, आहा, इन्नी सुंदर नगरी, इन्ने सोह्ने बगीचे, इन्ने सोह्ने खूह, इन्नियां सोह्नियां बौलियां, इन्ने सोह्ने तलाऽ, इन्ने सोह्ने फुल्ल खिले दे। राजा जनक, तुसेंगी पता, जित्थै जग जननी दा अवतार होए, जानकी दा अवतार। आखदे, जनकपुरी गी दिक्खियै विश्वामित्र, राम, लक्ष्मण मुग्ध होई गे। राम जी आखा दे, "गुरु जी, एह् कुदी नगरी ऐ इन्नी सुंदर?" उन्नै आखेआ, "इ'यै राजे जनक दी नगरी।" अच्छा, फिर जेह्ड़े सेवादार हन राजे जनक दे, हत्थ जोड़ी जोड़ी, इन्नी मिट्ठी बाणी, इन्नी सुंदर बाणी, जेह्ड़ा बी नगर च इंटर होआ दा, बड़े प्रेम कन्नै हत्थ जोड़ियै, बड़ी मिट्ठी वाणी कन्नै उंदा स्वागत करा दे। राम जी आखा दे, "गुरु जी, एह् राजे जनक दे सेवादार इन्ने ज्ञानी न ते राजा किन्ना ज्ञानी होग।" सेवादारें उप्परा गै पता लगदा कि इंदा मालक कि'यै नेहा। इन्ना स्वागत, इन्ना मान सम्मान। राजे जनक दा भंगी बी ज्ञानी। बदेह महाराज जींदे शरीर छोड़े दा, तां ते ओह्दे घर जगदम्बा आई गेई, तां ते जुआई राम। बड़ा सुंदर इक बाग आया। विश्वामित्र आखन लगे, "राम, इस बागा विच डेरा लाचै।" राम आखन लगे, "गुरु जी, जैसी थुआड़ी आज्ञा।" एह् निं आखेआ कि अस राजे दे पुत्तर आं, सानू कमरे चाहिदे, सानू VIP हाल चाहिदा, क्योंकि अस अयोध्या दे राजे दे पुत्तर आं। गुरु महाराज ने आखेआ कि इस बागा च रात कट्टी लैचै। आखन लगे, "गुरु जी, जो आज्ञा, जि'यां थुआड़ी मर्जी ऐ।" इक बारी निं खोया कि अस अयोध्या दे राजकुमार आं। गुरु जी, साढ़ा बिछौना कुसै मैह्लें च होना चाहिदा, सानू गद्दे चाहिदे, सानू सैल चाहिदे। गुरु जी, जो आज्ञा थुआड़ी, जो तुसें अच्छा लगदा, ओह् ठीक ऐ। राम जी ने आखेआ। दिक्खो, राम दा जीवन किन्ना सादा, इन्ना सादा जीवन इंसान दा होना चाहिदा महाराज। जेह्ड़ी स्थिति बंदे दी होवे, उस स्थिति च रहो, दुखी नहीं। हालांकि राम, दिक्खो तुस, राम अयोध्या दा राजकुमार ऐ, बागा च रात कट्टी लेई। गुरु ने आखेआ, "इत्थै रात कट्टने आं, साधु आं, साधुएं दा केह् कम्म ऐ मैह्लें च?" ते राम आखन लगे, "ठीक ऐ गुरु जी, जि'यां तुस आखगे ओ।" उत्थै बागा च डेरा लाया। गुरु महाराज ने आचमन कीता, माला कड्ढी, माला जपन लगी पे। इक पैर राम ने फड़ी लिया, इक पैर लक्ष्मण ने फड़ी लिया, दोए लत्तां दबान लगी पे। राम लक्ष्मण गुरु दे पैर दबा। इन्ना चिर गुरु महाराज दे पैर दबांदे रेह्, जिन्ना चिर गुरु आज्ञा नहीं आई। दिक्खो, 12 बजे सीधा गुरु महाराज दे पैर दबाने, ओह्दे बाद च गुरु ने आखना, "जाओ बेटा, सवो।" ते फिर लक्ष्मण ने राम दे पैर दबांदे रौह्ना, जिन्ना चिर राम गी नींदर नहीं औंदी। ते उट्ठना बी सारे कोलों पैह्ले लक्ष्मण। आखदे, जिसलै धनुष जग दे विच गे, राजे जनक गी पता लगा कि विश्वामित्र ऋषि आए न, ओह्दे कन्नै दो राजकुमार आए दे न। राजा जनक ब्राह्मणें दी सभा लेइयै, सतानंद गुरु गी कन्नै लेइयै ते उस बागा च आए। अग्गें राम लक्ष्मण कुतै बाहर फुल्ल लैन गेदे, गुरु पूजा करदे हे उस लेई, गुरु सालीग्राम दी पूजा करदे हे। राम लक्ष्मण समग्री लैन गेदे हे, फुल्ल लैन, द्रुब्बां लैन, बिल पत्तर लैन। इन्ने चिरे राजा जनक आया। राजे जनक ने विश्वामित्र गी प्रणाम कीता। अजे प्रणाम करियै कुशल मंगल गै पुच्छा दे हे, इन्ने चिरे राम लक्ष्मण आइये। जिसलै राम गी राजे जनक ने दिक्खेआ ते अक्खां खु'ल्लियां रेही गेइयां, अक्खां खु'ल्लियां रेही गेइयां राजे जनक दियां। राजा जनक टकटकी लाइयै राम गी दिक्खी आवे, दिक्खी आवे। राजा जनक विश्वामित्र ऋषि गी पुच्छा दे, "गुरुदेव, एह् ब्रह्मा ते नहीं धरती पर आए दा, परमात्मा ते नहीं आए दा धरती? मिगी लोक बदेह आखदे न, मेरा मन सुआ परमात्मा दे होर लग्गी गै कुतै नहीं सकदा।" राजा जनक आखा, "इन्ना मिगी विश्वास ऐ कि सुआ परमात्मा, जिन्नी मर्जी सुंदर चीज दुनिया दी होग, मेरा मन उत्थै टिकी गै नहीं सकदा। पर कारण केह् ऐ? एह् जेह्ड़ा बालक ऐ, एह्दे अल खचोआ दा मन मेरा, एह्दे अल मन बार-बार खचोआ दा, एह् परमात्मा ते नहीं धरती पर आए दा, क्योंकि परमात्मा दे सुआ मेरा मन खचोई गै नहीं सकदा।" समझी लैना, जित्थै साढ़ा मन खचोवे ना, इत्थै साढ़ा कल्याण होना, पक्की गल्ल। राजा जनक आखा दा, "एह् कौन ऐ? एह् ईश्वर ते नहीं आई गेदा धरती?" विश्वामित्र आखा दे, "एह् राजे दशरथ अयोध्या दे बड्डे पुत्र राम, एह् छोटे पुत्र लक्ष्मण।" उस मौके राजा जनक ने मना च आखी ओड़ेआ कि परमात्मा, मेरी पुत्री दा ब्याह होए ते एह्दे कन्नै। मना च आखी ओड़ेआ, फरियाद करी ओड़ी परमात्मा। सच्चा हिरदा हा, सच्चे हिरदे दी फरियाद उत्थै जंदी ऐ महाराज। दूए दिन जिसले राम, लक्ष्मण, विश्वामित्र गलियें च जा दे धनुष जग दिक्खन, ते गलियें दे लोक कोठे उप्पर चढ़ी चढ़ी राम दे दर्शन करा दे। महाराज जी, पूरी जनकपुरी दिक्खा दी, आखा दी कि क्या परमात्मा ने जोड़ी बनाई दी ऐ। साढ़ी जानकी दा ब्याह एह्दे कन्नै होवे। सारी दुनिया दी आवाज इक होई, ते जित्थै सारी दुनिया दी आवाज इक होवे, ओह् परमात्मा दी आवाज होवे, ओह् ईश्वर दी आवाज। धनुष जग च जिसले गे ते राजे जनक ने आखेआ, "भई, जेह्ड़ा इस धनुष गी तोड़ग, ओह्दे कन्नै मी अपनी बेटी ब्याहंग।" लगी पे राजे अपना अपना बल दस्सन। बानासुर ते रावण ते दिक्खियै गै नट्ठी गे। ते बेइज्जती होनी साढ़ी, धनुष नेईं चकोआ। बारी बारी सारे आवा दे, कुसा कोलों हिल्लेआ बी है नहीं। जिसलै कुसा कोलों नहीं हिल्लेआ, इक बारी सारे कट्ठे होइयै चुक्कन लगे। आखन लगे, सारे कट्ठे राजे, ज्हारां राजे कट्ठे होए, आखन लगे, "चलो सारे कट्ठे तोड़ने आं, बाद च जेह्ड़ा जित्ती लैग इक दूए गी, ओह् ब्याह करी लैग।" जिसलै सारे कट्ठे चुक्कन लगे ते चुक्कन लगे, सारें कोलों माड़ा जेहा हिल्लेआ। इक आखन लगा, "टुट्टी गेआ, टुट्टी गेआ, टुट्टी गेआ।" ओह् आखन लगा, "केह् टुट्टी गेआ?" आखन लगा, "गोडा टुट्टी गेआ।" कोई आखन लगा, "अड़क टुट्टी गेई।" महाराज जी, लेआ ही नहीं। धनुष उ'ऐ लेआ रेहा, टुट्टी गे गोडे ते लत्तां। अहंकार धनुष। जिसलै कुसा कोलों नहीं टुट्टेआ ते राजा जनक सभा च उट्ठेआ, आखन लगा, "जे मिगी पता होंदा कि एह् धरती शूरवीरें कोलों खाली होई गेदी ऐ, ते मी कदें प्रतिज्ञा नहीं करदा। मी ऐवें झूठी प्रतिज्ञा करी ओड़ी। हुन मेरी कुड़ी कुआरी रौह्नी ऐ। मी केह् पता हा कि इस धरती पर कोई शूरवीर नहीं ऐ।" जिसलै इन्नी राजे जनक ने आखी गल्ल, ते लक्ष्मण खड़ा होई, शेषनाग दा अवतार। उन्नै आखेआ, "राजा सुन, गल्ल धरोइयै करेआं, सुन पैह्ले गल्ल। रघुकुल वंश दे होंदे, राजे रघुकुल दे वंश दे होंदे, तू एह् कि'यां आखी ओड़ेआ कि धरती शूरवीरें कोलों खाली होई गेई ऐ? जे तू आखें इ'यै ले धनुष के धरती पलटियै ते सुट्टी ओड़ां समुंदर दे विच।" क्योंकि शेषनाग निक्का जेहा बालक, 12 साल, 11 साल उम्र। जिसलै गरजेआ महाराज जी, लक्ष्मण गरजेआ, सारे हैरान होइयै दिक्खियै। उस्सै मौके राम ने सारा मारेआ, बेही जा। गुरु विश्वामित्र ने राम गी आखेआ, "राम उठो, तोड़ो धनुष को।" गुरु दी आज्ञा होई, गुरु दियां पकरमां लेइयां, गुरु गी मत्था टेकेआ, बस इ'यां फुल्ल आंगर धनुष होई। भगवान ने तोड़ी ओड़ेआ। सीता दा ब्याह राम कन्नै होई गेआ। जो दुनिया चांह्दी ही, ओह् ब्याह होई गेआ। आखदे उस्सै मौके जिसलै ब्याह होई गेआ ना, ते सारे राजे जेह्ड़े हे, आखन लगे, "असें युद्ध करना, सीता गी खोही लैना।" लक्ष्मण जिसलै गरजेआ ना, ते सारे कंबी गे। उ'यां सधारण सोचा दे हे। उस्सै समें आखदे, जिसलै राजा जनक अपनी पुत्री सीता गी डोली च पाइयै टोरन लगा, सीता बड़ी लाडली पुत्री ही पिता दी, बड़े लाड प्यार कन्नै पाली दी ही। अपने पिता दा अद्धा बोझ उ'न्न चुक्के दा हा। वैसे बी धियां घरा दी रौनक होंदी, धियां घरा दी शान होंदियां, धियां घरा गी साफ सुथरा रखदियां। जि'नें घरें च धियां होन, उ'नें घरें दियां सफाइयां दिक्खेओ तुस महाराज। आखदे जिसलै राजा जनक अपनी पुत्री सीता गी डोली च पाइयै विदा करन लगा ते छम छम रोंदा, छम छम रोंदा। अपनी पुत्री गी विदा करदे होई राजा जनक विदेह इक वृक्ष दे ओले छप्पियै ते रोआ दा ऐ, अपनी बेटी गी टोरदे होई। आखा दा कि बेटी, सारी रौनक तू अपने कन्नै लेई गेई, जिन्ना चिर तू मेरे घरा बिच ही, इन्नियां रौनकां हां, इन्नी साधु ब्राह्मणें दी तू सेवा करदी ही। अज्ज बेटी तू विदा होआ दी ऐ, घरा दी सारी रौनक तेरे कन्नै जा दी ऐ, घरा दी सारियां खुशियां तू कन्नै लेई गेई। जिसलै सीता ने डोली चों दिक्खेआ अपने पिता गी रोंदे, कि मेरा पिता रोआ दा, सप्पियै रोआ दा। कोई ऐसा पिता नहीं जेह्ड़ा धी गी टोरदे होई नेईं रोग, महाराज। हर पिता दी अक्खियें चों अत्थरू बगदे न। कैह्ली? कि'यां पाली दी होंदी, पालियै बड्डी कीती दी होंदी, बड्डी कीतियै किन्नी ओह्दा कन्नै कीते दा होंदा, ते फिर कुसा गी सौंपी ओड़नी, फिर एह् बी निं पता कि इ'न्नै बेचारी ने सुखी रौह्ना कि दुखी रौह्ना। राजा जनक इक वृक्ष दे ओह्ले सप्पियै सीता अ'ल्ल दिक्खी दिक्खियै रोंदा। जिसलै सीता ने डोली बिचों दिक्खेआ, मेरा पिता रोआ दा, दौड़दी डोली चों बाहर आई, अपने पिता दे गले लग्गियै रोंदी ऐ, अपने पिता जनक दे गले लग्गियै रोंदी ऐ। कि आखदी, अपने पिता गी आखदी, "पिता जी, तुस रोआ दे, मेरी विदाई पर तुस रोआ दे?" राजा जनक आखदा, "बेटी, अज्ज तू सारे सुख मेरे घरा लेइयै जा दी। बेटी, मिगी बुढ़ापा आई गेदा ऐ। बेटी, तू मेरी जिन्नी संभाल करदी ही, जिन्नी तू मिगी सांभदी ही, बेटी, तू चली जागी ते मिगी कौन सांभग? मेरा कौन ख्याल रखग?" जिन्ना बेटी मां प्यो दा ख्याल रखदी ऐ, इन्ने पुत्तर नहीं रखदे, महाराज जी। पुत्तर जायदाद सांभी लैग मां प्यो दी, लेकिन मां प्यो दी सेवा नहीं करग। लेकिन बेटी लैंदी भी कक्ख नहीं, लेकिन माता पिता दा बड़ा ख्याल रखदी, महाराज। राजा जनक दे गले लग्गियै छम छम रोंदी ऐ। अज्ज सीता अपनी पुत्री गी विदा करा दा, रोआ दा। सीता डोली चों निकलियै पिता दे गले लग्गियै रोंदी ऐ, आखदी, "पिता जी, तुस की रोआ दे?" उन्नै आखेआ, "बेटी, अज्ज तू मेरियां खुशियां लेइयै जा दी। बच्चू, में तुगी कि'यां पालेआ हा, में तुगी गोदी खडाया हा, में कि'यां लाड प्यार कन्नै पालेआ हा। बेटी, अज्ज तू जा दी ऐ, जा, मेरा आशीर्वाद ऐ कि पुत्री तुगी सुख मिले, पर सुख बगैर कर्में दे नहीं मिलदा।" जिसलै राजा जनक रोया, सारी प्रजा रोई पेई। राजा जनक उसलै हत्थ जोड़ियै राजे दशरथ कोल आंदा। राजे दशरथ कोल राजा जनक उसलै हत्थ जोड़ियै राजे दशरथ कोल आंदा, अपनी पुत्री सीता गी लेइयै राजे दशरथ गी आखदा, "राजन, मी बड़े लाड प्यार कन्नै बेटी पाली, जे एह्दे कोल कोई गलती होई जा, ते एह्दी गलती नहीं होगी। मिगी कुछ आखी आएओ, पर मेरी बेटी गी कुछ नहीं आखेओ, मेरी धी गी कुछ नहीं आखेओ, क्योंकि धी मेरे प्राणें च बस्सी दी ऐ। जे इस बेटी कोल कोई गलती होग, ते इसी माफ करी ओड़ेओ। मिगी कुछ आखी लैओ तुस, मेरी बेटी गी कुछ नहीं आखेओ।" अज्ज में अपनी बेटी तुसें सौंपा दा। राजे दशरथ गी आखा दा, मेरे कोल देने जोड़ा कुछ नहीं है। बड़ा कुछ दित्ता राजे जनक ने, बहुत दित्ता, पर फिर भी आखा दा कि महाराज, मेरे कोल देने जोड़ा कुछ नहीं है, क्योंकि धी दा पिता गरीब होंदा है। धी दे पिता कोल बड्डा गरीब कोई नहीं होंदी, धियां आह्ले दा सिर नीवां होंदा है। राजा हत्थ जोड़दा जनक, रोंदा ऐ कि मेरी बेटी गी कोई दुख नहीं दे। जे मेरी बेटी गलती करेग ते मिगी कुछ आखी लैओ, मेरी बेटी कुछ नहीं आखे, क्योंकि में बेटी बड़े प्यार कन्नै पाली। अज्ज में अपनी बेटी तुसें सौंपा दा। ते राजा दशरथ आखदा ऐ, आखदा, "राजन, जिस पिता ने बेटी देई होई, जिस पिता ने बेटी देई होई, बेटी दिला कलेजा होंदी, जिन बेटी देई ओड़ी।" राजा दशरथ किन्ना समझदार हा, आखा दा कि तू बेटी देई ओड़ी ऐ, मैं तेरा कर्जदार होई गेआ, मैं तेरा ऋणी होई गेआ। राजा दशरथ भी आखा दा कि जिन बेटी देई ओड़ी, उन्न पिच्छे देने जोड़ा केह् रेही गेआ? मैं तेरा सारी उम्र कर्जा नहीं भुल्लंग, राजा दशरथ आखा दा। पर जा बेटी, तुगी सुख मिले, आशीर्वाद देआ दा राजा जनक अपनी बेटी गी। पर सुख ते कर्मे कन्नै ऐ महाराज। केह्ड़ा मां प्यो चांह्दा कि मेरी धी दुखी होवे? कोई माता पिता नहीं चांहदा मेरी धी दुखी होवे, पर दुख सुख ओहदे कर्म न महाराज। उस समें अपनी धी गी विदा कीता। विदा करियै जिसले जा दा हा, वापस आया, घर सुन्ना सुन्ना लगा। राजा जनक केई दिन अपनी बेटी गी याद करियै रोंदा रेहा, सीता, सीता करदा। सीता राम जय सीता राम। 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 दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदी आ, ओ आ, ओ आ, असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। बोलो सारे। साडियां यादां ने आइयां। ओ कदी आ, बड़ वीर ओ आ, बड़ वीर। दिल दिया मैहरमा, दिल दिया, ओ कदी आ, बड़ वीर ओ आ, बड़ वीर। जय हो। हरि बोल। श्री राम जी जय हो, हरि बोल। जय हो। सारे ताड़ी मारियै बोलो, लास्ट भजन, ओहदे बाद आरती है। जय हो। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। सचमुच जदुआं दियां तेरे कन्नै प्रीतां लाई दियां न, शदाइयां आंगर फिरा दे आं। एहदे पैहले खनूर, अज्ज इत्थे आं, एहदे बाद पंजाब च चली जाना। इ'यां शदाइयां आंगर गै फिरा दे आं। शदाइयां आंगर फिरा दे आं जां शैल फिरा दे आं? दस्सो भाई। शैल फिरा दे आं जी। बापू आखा दा, मजा जित्थे तुस हो, जित्थे तुस हो, उत्थे मौजां मौजां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। किते आत्म नहीं गया। ओ किते आत्म नहीं गया। ओ कदी आ, बड़ वीर ओ आ, बड़ वीर। दिल दिया मैहरमा, दिल दिया। ओ कदी आ, बड़ वीर ओ आ, जय हो। जम्मू सतवाह् करा दा हा, ते उत्थै इक जनानी नच्चा दी ही, जि'यां एह् कुड़ी नच्चा दी। ते जिसलै नच्चियै में आरती करियै ख'ल्ल आया, आखन लगी, "शास्त्री, बी शैल नच्चा दी ही।" में आखेआ, "आहो।" आखन लगी, "अहें बाकफी ऐ मेरे कन्नै?" में आखेआ, "मिगी ते निं पता ऐ।" आखन लगी, "ओह् पलाए आह्ले निं ही, तूं सतवाह् कीता स्कूला च, ते में उत्थै निं ही नच्ची?" ते में आखेआ, "बथेरियां नचदियां, मिगी केह् पता।" आखन लगी, "जा, तूं इत्थै निं बाकफी करा ते अग्गें कदूं करगा? अज्ज दे बाद तेरे सतवाह् च निं औना।" ते में इत्थै केह्ड़ा मिगी घाटा पेई जाना, पैह्लें दस्स। ते में तां सना दा हा, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरदी मैं हाय वांग शदाइयां। फिरदी मैं हाय वांग शदाइयां। ओ कीतेआ कमली देआ, ओ कीतेआ कमली देआ, ओ कदिया वेड़िया, दिल दे मेहरमा, दिल दिया, ओ कदिया वेड़िया। जय हो। रोज मैं कोठे ते काग उडावां। मैं कोठे ते काग उडावां। इक बारी आजा मेरे बोरी वाले साइयां। इक बारी आजा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुराइया, ओ मेरा हाल बुराइया, ओ कदिया दिल दिया मेहरमा, दिल दिया, कदिया जय हो। हरि बोल। कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कदे मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कल मैं जिसलै जा दा हा ना, ते दो माइयां इद्धर आवा दियां, ते मैं आखेआ, "हून ते सत्संग मुक्की, आरती होई गेई ऐ।" आखन लगे, "सत्संग मुक्की ऐ, रुट्टी थोड़ी मुक्की गेई ऐ।" मैं आखेआ, "हैं? महाराज, केह् रुट्टी पराना हून उ'नें दिक्खेओ।" मैं आखेआ, "महां, सत्संग मुक्की ऐ ते इ'नें चलो आखना इत्थूं दा बापस होई जंदी ऐ।" आखन लगियां, "सत्संग मुक्की ऐ, रुट्टी थोड़ी मुक्की गेई ऐ, ओह् ते हून खु'ल्ली ऐ।" ते मैं तां दस्सां, केईं हून औने न हून। मापे छोड़ के मैं लगी लाड़े तेरे। छोड़ के मैं लगी लाड़े तेरे। ओ द्वारका नाथ साईं मेरे। द्वारका नाथ साईं मेरे। ओ लाइयां दी लाज हाल वे। ओ किते लाइयां दी लाज हाल वे। ओ कदिया बड़ वेड़ियो, बड़ वेड़ियो। दिल दे मेहरमा, दिल दिया, ओ कदिया बड़ वेड़ियो, बड़ वेड़ियो। जय जगदीश हरे। स्वामी जय। हरि। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्याए फल पाए। दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का, सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा। प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल पापी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो करता। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। किस विध मिलो बंसरी वाले। तुमको मैं तुमकी। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हिरदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लागे तेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकीनाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास, मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। रामायण महारानी की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। स्वामियों सद्भावना हो। देश का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव। शिव शंभो। सारी संगत लेई रोटी बनी दी, सारे लंगर प्रसाद खाइयै जाओ। जय श्री श्री राधे हरि ओम।